हाँसत हे मुच ले, दिखात हे चुक ले। फलाना लाजवाब हे। दिखात हे चुक ले, हाँसत हे मुच ले। दिखात हे चुक ले, हाँसत हे मुच ले। अब लइका देखही त हाँसथे, चुक ले दिखत हे बहिनी कथे नी। ता दिखा, लाश में निवास हे, लाश मतलब मुर्दा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी के निवास स्थान ला का कथे जी? कैलाश। सब देवता मन के स्थान अलग हे, लेकिन शंकर जी के स्थान अलग हे दादा। हाँ, सब देवता अउ शिव जी म अंतर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब देवता म भोग लगाबे तेन सब पा जाहू, ओकर जूठा काठा। लेकिन शंकर जी म भोग लगही ते ह, ओकरे च ए, ते आरुग हे तेला खा, ओकर जूठा ल कोनो खाय सकबे? जहर महुरा खवइया ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब्बड़ विचित्र देवता हे शंकर जी, हे नी? एक तो मान गे त एक लोटा जल में समस्या हल हो जाही, अउ नी मानिस नहीं त दुनिया ल विनाश करे के पावर हे, तब ओला बड़ा देव कथे भाई। त गा, आरती जय बड़ा देव देव की आरती हो। आरती जय बड़ा देव देव की आरती हो। ओ आरती जय बड़ा देव देव की आरती हो। आरती जय। महा मतलब बड़े, सबो नदिया ल महानदी कथन का? अब मुड़ी ल डोलाव पथरा हो, सुकुरदुम हो जाथव। कइसे? भाई पैरी नदी हे, सोढ़ू नदी हे, हे नी, सुखा नदिया हे, ओही मन ल महानदी कथन का? महानदी एके ठन, महा मतलब बड़े। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ कहाँ निकले हे? शंकर जी के चरण से। एकरे सेती ओला महा, महा मतलब बड़े। कइसे? सबो ल महादेव नी कहाय, दूसरा देवता ल कथे का महाविष्णु कहिके? दूसरा देवता ल नी कहाय, केवल उहीच ल कही, महा मतलब बड़े, हे नी? अउ छत्तीसगढ़ी में, हाँ, बड़ा देव कथन, महादेव ल बड़ा देव, अउ कहाँ? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे रे भाई। अउ सबले बड़े देवता हे, अउ ओकर निवास स्थान के नाम कैलाश। लाश मतलब मुर्दा। अधर्मी मन के लाश ल डोंगरी बना के शंकर जी ऊंचे बइठे हे, अउ माला जाप करत हे। हाँ, एक दिन पूछिस साधु मन, महाराज, हे नी, जियत मनसे मुर्दा ल काबर प्रेम करथस गा? जियत मनसे ज्यादा ते मुर्दा ल प्रेम करथस। शिव जी कहे लगे, देखव, जियत मनसे काम नी करे, तेल मुर्दा कर देथे कहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जियत मनसे काम नी करे, तेल मरे मुर्दा कर देथे। त मरही ते का करही गा? वो तो सांस ले नी सके, अंगरी नी डोलाय सके। कइसे? मरही ते कहीं करथे का तुम्हर काम राज में? मर जाथे ते तरिया नहाय जाथे, धुन लखड़ी जाथे, नी जाय रे भाई, मर गे ते का करी? लेकिन शिव जी कहाथे, समझत नहीं हो तुमन। कइसे? जियत ले 1000 आदमी राम राम नी कहवा सके, जियत मनसे हे, अउ उही आदमी ल मरन दे, ओकर पीछू म सब झन लई छितत गांव भर के जाथे, राम नाम सत्य हे, सबके यही गत्य हे। ओकर माटी देवात ले राम राम कही। एकरे सेती जहाँ माटी देथे, वो जगह में खड़े रथंव, स्वागत करथंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चाहे कोई भी मरे, चाहे महिला मरे, चाहे पुरुष मरे, ओकर लाश आथे, तेकर में स्वागत करे बर शमशान में खड़े रथंव। एकरे सेती मोला महाकाल कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब उही तो काल भैरव हे। कइसे? अब काल भैरव रही, ते काना भैरव होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, उही बड़ा देव, उही काना भैरा, ये तो सब गुरु हे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। काल भैरव नी कही, छत्तीसगढ़ी में काना भैरा कह देथे। असल कबे तो ओकर नाम काल भैरव हे, जे शमशान में रथे। जोन भी लाश आथे, ओकर स्वागत करे बर खड़े हे महाकाल। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सबले बड़े देवता ओकरे नाम बड़ा देव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये कहाँ जाही ये ह गा? राम रामायण तिहाँ कुकुर कटाए, ये तमाशा हो गे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता अब पार्वती मैया उही बूढ़ी मैया हे, सबले बड़े देवता हे। अब बड़े देवता, बड़ा देव, बड़े माता, बूढ़ी माँ हे। ये बात हे रे भाई। अउ कोई वेद पुराण में अउ दूसरा देवता के वर्णन नहीं हे, इही मन बड़े देवी देवता हे, बड़ा देव, बूढ़ी माता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आरती जय बड़ा देव देव की आरती हो। आरती जय बड़ा देव देव की आरती हो। पान सुपारी ध्वजा नारियल तुमको भेंट चढ़ाऊं। पान सुपारी ध्वजा नारियल तुमको भेंट चढ़ाऊं। आरती से सुबह होय, देवकी आरती हो। आरती जय बड़ा देव, देवकी आरती हो। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। शिव जी अउ पार्वती कैलाश में निवास हे। उही समय में 88,000 ऋषि मुनि महात्मा मन यज्ञ करत रहे। कहाँ? स्वेल नाम के पर्वत में। तब अजी एक बार, एक बार ऋषि प्रवाता सुमेला। ऋषि प्रवाता सुमेला। भय ऋषियों का, जय हो। भय ऋषियों का जहाँ जंगम मेला। जहाँ जंगम मेला। राम नाम गाना भवसागर तर जाना। राम नाम गाना भवसागर तर जाना। जिंदगी के नैया पार कर जाना। जिंदगी के नैया पार कर जाना। राम नाम गाना भवसागर तर जाना। राम नाम गाना भवसागर तर जाना। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। तो स्वेल नाम के डोंगरी रहे पर्वत ना, उही जंगल में बड़े जान बरगद के रुख हे, अउ बर रुख के खाल्हे में बइठे साधु मन यज्ञ करत हे। अग्नि देवताय नमः स्वाहा, ग्राम देवी देवताय नमः स्वाहा, शीतला मातेश्वरी नमः स्वाहा, अउ यज्ञ करत हे। त दू झन पंडित मन ह नी खीर बनात रहे भगवान बर। कइसने खीर? अमरीसा म खीर बनावे। अमरीसा म खीर बनावे। अमरीसा म खीर बनावे। अमरीसा म खीर बनावे। महर महर ममहावे। महर महर ममहावे। सब देवता आनंद हो जावे, आ जावे। जय हो। अमरीसा म खीर बनावे। अमरीसा म खीर बनावे। अमरीसा म खीर बनावे। अमरीसा म खीर बनावे। अमृत के समान खीर बनाथे। सादा गइया गोरस, लौंग, लैची, काजू, किशमिश, बादाम, किशमिश। कइसे? ये मटेरियल। अउ खीर ह डबकत हे, अउ सुगंध ह बादर में उड़ात। अच्छा चीज देखबे त मुंह में पानी आ जाथे नी। कइसे? कोनो रसगुल्ला खाही, दूसरा के खात रथे, दूसरा के मुंह उलत रथे। अब वो खाही ते काला पाबे। कइसे? जोरदार खाही हे रसगुल्ला। हमन एसो अभी राजिम मेला गे रहेन गा एसो, अउ राजिम मेला गेन त अब कथा होही त घूमत रहन। आना गा एको ठन मिठाई खा लेबे होटल वाला मन। अब बइठेन, काला देंव कथे, अब बलाए त रसगुल्ला ल दे जी। अउ रसगुल्ला ल दी तब ओला खात हन, खात खात में पूछेंव पोरसइया ला, कस भइया कथों काय गा? त हमन एक दिन आन त रसगुल्ला खात हन, अउ ते दिन भर पोरसत हस, ओला छियत हस, देखत हस, त लालच लागथे नी, लागथे, त खाथस, काला खाबे गा? वो तो होटल वाला बइठे रथे, मालिक ह किहिस। अरे त दिन भर थोरे बइठे वा, कन्हो डहर जाथे त रसगुल्ला ल गने रथे किहिस वा। अरे त भले गने रहत होही, एकदम लालच जम जात होही त कइसे करत होबे? वो मोर कान तीर में बताइस, कोनो ल मत बताबे गा, मैं तोला बतात हूँ कहि। कइसे? हाँ, एकदम लालच जम जाथे, भले गने रथे, खाए बर तो नी सकन महाराज, त कइसे? चुचर चुचरी कहूँ मढ़ा देथन कि, त गा चुचर चुचरी कहूँ मढ़ा देथन, अउ चासनी झलक देथन किहिस गा। मैं टंग ले उठ गेंव, ये रसगुल्ला कतक, एला भी बनाए हन बाबा। मैं उ दिन ले होटल में जाथों ना, सबले पहिली रसगुल्ला ल देखथों। अब एको ठन चेपटा रही समझ जाथों, बस एकर काम बूता हो गे हे गा। अब दूसरे के चुचरे ल थोरे खाबे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त सबले पहिली, है नी, मुंह में पानी आ जाथे, पानी। अच्छा चीज ला देखबे त खीर बनत, अउ खीर बनत त हाँ, बादर में सुगंध उड़ात हे, सुगंध ला सूंघ के देवता मन के लार चुचवा जात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब लार चुचवात रहे ना, देवता मन कथे, "भगवान, भगवान ला भोग लगही तहन हमू मन पाबो।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे, अच्छा चीज ला देखबे त मुंह में पानी आ जाथे। ए दे, अउ खीर डबकत हे, दू झन रांधत रहे, तहू मन स्वाहा डारे ल चल दी। त उही बर रुख में रहे खोर्रा, अउ खोर्रा में रहे का? बड़े जान सांप ददा। तब अरे काला भुजंग एक सांप रहे भइया। काला भुजंग नांदिया वाले आजा। जय हो भोले बाबा, नांदिया वाले आजा। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। सुंदर खीर बनात रहा, ते में रहा काला भुजंग सांप, खोर्रा में बड़े जान। इति देखना हो, सांप ला अंते ल देखथस। ये सांप निकले, बड़े जान सांप। अउ सांप रहा खोर्रा में, त जहर में पगला गे सांप। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब फोंय फोंय फन ल पटके गा खांधी में। अब खांधी में फन ल पटके त जहर ह टप टप टपकत कहाँ? वो खीर बनत ते में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सांप ह फन ल पटके त जहर ह टप टप टपकत हे कहाँ? खीर बनत रहा ते में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ खीर बनत रहा ते ले एक ठन गिरगिट देखत रहा, टेटकी। हाँ, सांप पगला जथे नी, त जहर में पगला जथे, त रद्दा रेंगइया मइनसे मन ल चाबे बर कुदाथे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, सांप पगला गे त रद्दा बंद हो जाही। हाँ, कई झन कहाथे, "ओती झन जाहू रे, सांप ह पीला फोरे, चाबे बर कुदाथे, त पीला फोरथे ते चाबथे।" तुमरो मन के पीला हे, के झन ल खखोले तुमन? अबे पीला फोरही ते चाबही गा। अरे सांप के जहर ज्यादा होगे, अउ जहर ज्यादा होगे त पगला गे हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, एक ठन उसने मौका लग गे। अभी ये सावन हे, अब ऋषि पंचमी तक, पंचमी मनात ले सब मंतर जंतर सिखोथे गा। अउ तुहरो गांव बड़े जान बइगा रिहिस, लाल बइगा, अउ ओकर परिवार हावे नी। हो। हाँ, गुरु, अब गुरु हे, अब ओकर चेला मन कल मैं सीखे हूँ, तब गुरु ददा नहीं होगे गा, लाल बइगा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकर सिखोय चेला मन मोला सिखोय। हाँ, अब मैं आते साथ तरुण भैया ल पूछे हूँ, "लाल बइगा घर कते कर हे गा?" कही, है नी। अब मैं का जानों, मैं लाल बइगा घर के ही हरे, पहली मोरे डहर पेलथे ते कहे। सबले पहिली इही पेलिस नहीं मोर करा। अब मतलब समझ जा। हव। अरे गुरु रथे तिहां शिष्य आथे त पेलथे। ओतकी जुवान तोर मुड़ी में बइठिस होही लाल बइगा। अरे जा रे मोर चेला आहे कही। त लाल बइगा मन हा, ओ, चरात रहिन दवई, सांप के दवई नहीं गा। अब एक जगह गे रहय, हमरे गांव रथे एक झन चेला ओकर, नौ ठाकुर हे, अउ जगदीश, अउ ओकरे करा ले हमन सीखे हन। हाँ, त दोनों झन चेला चराए बर गे रहय, इसने सावन के महीना, सावन भादो, अउ भादो पंचमी में, ऋषि पंचमी होही दिन चीला मिला ल खाथे गा, है नी? त सांप के दवई चरात रहय, त एक झन गांव में, एक झन अइबी रथे गांव में, अउ दूसरा गांव के बात हे, ए मन काला दवई चराही, बड़ भारी वह सांप के दवई खवाए ला, अइसे कहिके, अब एमन चुपे बइठे हे बिचारा मन, अउ चुपे चाप वाला रहिस कथे बइगा बबा, लाल बइगा, अउ चुप बइठे। इकर मन के हिम्मत हे, चल मोर खेत में हावे सांप, ओला धर के बताए। अउ सही म सांप अइसे हे, ओ खेत में जानेच नइ दे कथे गा, जे जाए तेला कुदाए, रद्दा बंद हो गे रहय उहाँ, कहाँ के निंदई कोड़ई अउ का। अब एमन बिहनिया सुन लीन अउ सुनिन अउ पूछिन, जतका दवई चरत रहय ते, "कते कर हे बाबू उंकर खेत?" "वा, ओती नइ जान बबा, ओ तो दउड़थे, देखथे अउ ओती रद्दा बंद हो गे हे।" "त हमन जाबो कहाथन जी," अइसे किहिन। अउ दोनों झन गिन, डोकरा अउ लाल बइगा, ओ जगदीश बबा। अउ दोनों झन जइसे गिन हे, देखिन त धुरिया ल देखइन कथे ओमन दवई चरइया मन। वही दे खेत हरे गा, एमन दोनों झन गिन, सही म सांप चढ़े रहय परसा रुख में, उतरिस कथे ओ ह गा। हाँ, उतरिस तेला देख डारिन मन कथे, वही दे बबा आत हे। अउ जइसे दउड़े ल धरिन तहन दोनों झन अलग-अलग रोड में भागिन, अलग-अलग मेड़ में। त लाल बइगा बबा डहर दउड़िस कथे ओ सांप। ओ तो अमरिस अमरा गा। तब कहिस कथे, "सांफी ल फेंक गा।" सांफी ल फेंकिस तहन चाब दिस ओला। सांफी ल चाबिस त दांत फंस गे। फंसिस तब ओला धरिन। अउ धर के नान दिन दांत ल झर्रा दिस। ओ तो अइसे रहय, ओ दिन भर छुरी ल अतका बर धरेच रहय कथे। हाँ, लाल बइगा बबा दिन भर ओकर पाकिट में अतका बर छुरी रहेच रहय। त ओ दांत ल उद्दे झर्रा दिस अउ झोला म भर दिस। अउ धर के आगे, ओकर चेला मन नी जाने सांप ल धर डारे हे कहिके। अउ वही सब बिहनिया फेर अइस कथे ओहा, दवई चरे के जुवान, दवई चरात रहय ततकी जुवान, "ए मन कोनो बइगा हे? मोर खेत के सांप ल नी धरे सके ते का बइगा हे?" अब सब झन बइठे रहय, ओतकी बेर ओ सांप के मुड़ी ल धरिस, निकालिस अउ ओकरे ऊपर फेंक दिस कथे, "ए दे चिन्ह, ए तोर सांप ए, काकर सांप ए?" कहिके। अउ अलकरहा सांप ल फेंक दिही त ओकर बबा ल बांचही ओ ह गा। हाँ, डर में मूत मूती डारिस कथे गा ओ ह गा। भगवान कसम, लाल बइगा बबा उसने रिहिस, ओ सांप ल, "ए दे, ए तोर खेत के, तें दूसरा के ल धर।" चिन डार कहिके। कहाँ उहाँ सांप ल उटपुटांग फेंक दिही त ओकर बबा ल बाँचही। ता वो अइसे बइगा रिहिस वो, हे नी? अब बनत के बनत हे, अब नी बनत हे, फेर सोच ले रहिते। तइसे अब ओकरे गुण हे, भगवान ह हमन ला, ओकर चेला अन त हमन ला सिखोय हे। मैं आते साठ तरुण भैया ल पूछे हों कि कते कर हावे गा कहिके, अउ तिही पेल दे, मतलब ओतकी जुवान तोर मुड़ी में बइठे रहिस हो। जा रे मुलाकात करके आ, मोला खोजत हे कहिके। प्रेम से बोल दुर्गा मैया की। गुरु हमारे सांवरिया, घर घर बजा दियो ज्ञान की बंसुरिया। गुरु हमारे सांवरिया, घर घर बजा दियो ज्ञान की बंसुरिया। ओ गुरु हमारे सांवरिया, घर घर बजा दियो ज्ञान की बंसुरिया। गुरु हमारे सांवरिया, घर घर बजा दियो ज्ञान की बंसुरिया। घर घर बजा दियो ज्ञान की बंसुरिया। घर घर बजा दियो ज्ञान की बंसुरिया। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। तो सांप रहत ते जहर में पगला गे हे अउ फन ल पटके नहीं, त टप टप टपके कहाँ? जहर ह खीर में। एला एक ठन टेटकी देखत रहय। त अरे यह हाल, यह हाल, एका गिरगिट देखी। एका गिरगिट देखी। मन में भयउ, मन में भयउ, अउ चिंता विशेषी। चिंता विशेषी। राम नाम गाना भवसागर तर जाना। राम नाम गाना भवसागर तर जाना। हाँ, देवती काना भैरा कोमर्रा, लाल बइगा के बहू हे। अब मैं पहिली बताएंव ना, काना भैरा के हंव, त उही गुरु हे, अब उही अगुवा हे। अब हमन मानथन भाई, अब गुरु के शिष्य अन त काना भैरा ला त माने चला, हे नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तो 100 रुपये द्रव्य दान अर्पण। हाँ, अब गुरु घर से आए हे, दक्षिणा हमी मन ला देत हे गुरु घर के मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो जहर में पगला गे हे, खीर में टपकत रहय जहर ना, एला गिरगिट देखत रहय, गिरगिट, टेटकी, रुंधना में रथे ते टेटका एक बीता रथे, अउ टेटकी यार लकड़ी जाबे तब मिलही। अतकी बड़ फक ले कल फुलो देथे, क्या चाहिए, लकड़ी चाहिए कहिके, फक ले फुलोही, फेर ओसका देथे, हे नी? तब वो टेटकी उही गिरगिट ए, वो जंगल में रथे ते, अब ये खेत, घर में रथे रुंधना में ते टेटका ए ददा, वो मुड़ी हलही, वो काम नी करय वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की। सुंदर, वो टेटकी देखत रहय तेकर मन में दया। यहू ओकर बहू ए। हाँ, गुरु के घर ले आतेच हे ददा, अउ वही एको झन अउ होही ते। हाँ, देरानी, हाँ। प्रेम से बोल दे, ई तो गा, भाई, जुड़े रही, हृदय जुड़ जाथे, हे नी? हाँ, कहीं रहय, आज ओकर गुण ल त गात हन, अउ नी ते, अरे, जइसे लागत हे गा कहिता, जय गुरु जी कहि, कइसे धर देबे ततकी में, कट जात हे भाई, वो तपस्या ल वो करे हे, पुण्य ल हमन भोगत हन। तपस्या वो करिस, साधन वो करिस, हाँ, अउ वइसे बइगा रिहिस, आज उसने देखा, अउ जतका बइगा अउ देखत हन, ते सब कुकरी खावा ला ए, मैं सही बतात हंव। हाँ, वो तो जे गांव नी बने तिहां ओला बलाय गा, अतका दूर छुरा एरिया, अतका दूर ओकरेच गंवई रिहिस हे, अउ अइसे पथरा म पटके नी सिर उतरे तो पथरा दू फांकी हो जाय। अउ अभी चल तो कतका बड़ सिरहा हे, मुड़ी ल पटक, ओकर मुड़ी दू फांकी हो जाय, पथरा फूटही, पथरा फूट जाय भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वइसे रिहिस हे, अब ओकरे कृपा मिले हे, थोक थोक हमन पाए हन, अउ ओकरे कृपा हे, जगह जगह जाथन। हव, काना भैरा गुरु के नाव ले दे। हव, अब वो त आघू में हे, नवगढ़ी में। हव, वो कोनो ल धरे रहे, अइसे धर दूं ना त हंसी दिही मोर संग। ते ह काबर आए होबे कही। कइसे? ते काबर आए हो? तब बात ल नी मानबे ते, मानहूं नहीं रे। ते कबे त कइसे नी मान? अतका ल अब कम से कम, हाँ, मर्यादा ल बना के रखे हन। कृपा हे ओकर, वो कइसनो छिये रहय गा, कतको बड़ रहय वो, ओला लेगहूं कही नी, तहू ल अइसे कर देबो नहीं तो वो रोई दिही वो। ते ह काबर आए होबे गा कही। अतका ल दे हे वो गुरु जी ह। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो कृपा भगवान के, अउ ओकरे दया हे। अउ आज ओकर गांव बइठे हन तब भाई जेकर से गुण मिले हे ते गाबे तभे बनथे, जेकर खाए तेकर गाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो सुंदर गिरगिट देखत रहय, गिरगिट कथे, हे भगवान, ये जहर ल टपका दिस, हत रे दोखहा सांप। अगले जनम में का करम करे, ते सांप जोनी में जनम धरे। कइसे? अउ जहर ल टपका दे, भोग लगही भगवान ल, तब पाप लगही, जहर ल थोरे भोग लगाबे। कइसे? अब प्रसाद कहीं खा दिही नहीं, त एको डढ़ियारा नहीं बांचे, ये सब साधु अधरे अधर चल दिही। कइसे करंव? तब पंडित मन ल कथे, जान भइया, प्रसाद ल लानव, भोग लगाबो, सूर्य देवता अस्ताचल जात, दिन बुड़ जाही त थोरे भोग लगाबो जी। पंडित मन कथे, खीर बन गे महाराज, ले लानत हन कि। अउ खीर ल उतारिन तेला गिरगिट देख डारिस, बा, ये उतार के लेगत हे। अउ उसने करत करत वो सांप हा फोंय फोंय पटकत पटकत एक घांव फन ह नी पड़िस नी, त सलसल ले गिर गे कहाँ? खीर में। अब खीर में गिरही त बांचही वो, खेड़हा चानी सही उसना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एला गिरगिट देखे रहय, सांप रफ रफ ले तरी में बइठे हे, जहर घुल गे हे, अउ खीर ल उतार के पंडित मन लेगत रहय ना, तेला गिरगिट देख डारिस, एला लेगही, अउ भोग लगही, पाप लगही, अउ खाही ना, त एको झन साधु नी बांचय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कइसे करंव? साधु मन ल बचाए बर टपका खीर में वो गिरगिट हा गिर गे। साधु मन ल बचाए बर टपका खीर में वो गिरगिट हा गिर गे। ओह प्राण गंवा दिस, ओह जान गंवा दिस, ओह प्राण गंवा दिस, ओह जान गंवा दिस। ये साधु मन के हित के खातिर, हित के खातिर वो गिरगिट। ये साधु मन के हित के खातिर, हित के खातिर वो गिरगिट। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गिरगिट हा, अरे मोर प्राण चल दे, कहि कूद दिस गा। कइसे? अब डबकत खीर में कूदही गिरगिट हा त बांचही गा? हाँ, बकला ओदर के प्राण निकल गे। एला एक ब्राह्मण देख डारिस, ब्राह्मण कथे, ओ हो, ये तो गड़बड़ हो गे भइया। कइसे? वो टेटका गिर गे ना, अउ टेटका गिर गे त भोग लगात नी बने, नी बने किही तब कहे लगे। एक झन अउ पंडित रहय ते कथे, ते अउ मैं जानत हन, दूसरा थोरे जानत हे। त कइसे? काड़ी में हेर अउ फेंक दे कहात हे। त काड़ी में हेर के फेंक देबे त थोरे उहाँ, त एक घांव महूं खा डारेंव ओला। मैं सही बतात हंव, पहिली दार ला सुक्खा नी राख दे गा, बांच जाय तेला। रात भर में वो कढ़ाई मढ़ा दे रहय, अब वो में का जाने वो टेटका गिर गे कथे, घर रखा हे, अब गिर गे। हाँ, अब ओला सुखोय करे बर अइसे कर दिस, हाँ, वो गदबदा गे वो। अब सुखा रिहिस, बिहनिया बासी ल हेरेंव, अउ का हे रे साग कथंव त, अउ दार हावे, हाँ दे, वो सुखा हे, खात रहेंव, वो पूछी ल देखेंव मैं। हाँ, एती गदबदा गे पूरा। त जाके फेर वो सांप वाला दवाई खा, मर मुरा जाहूं ददा मैं। त अइसे का करबे, अब होनी रथे ते, बड़ विचित्र हे। हाँ, वो दिन ले दार वार बिहान दिन के नी खांव। वो कोन जानी बाबा, का गदबदा हेन का, तमाशा हो जाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब पहिली बासी चले जी, अब तो बासी नी खाय आदमी। हाँ, पहिली बिहनिया ल सुत उठ के मुंह धो, बासी खा, अउ खेत डहर जा। अब उसन नहीं, अब गरम गरम चलथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर गिरगिट ला काड़ी में हेर के फेंक दे, वाह, हेर के फेंकबो तहान शुद्ध हो जाही जी। त कइसे? ए खीर ला छोड़ अउ चल गुरुजी ल बताबो कि। गिन अउ गुरुजी ल कहे लगे जाके, महाराज, कथे का बात हे? खीर ला त लानो रे भइया, नी बने भोग लगात। कइसे? ओमे टेटका गिर गे ना। अरे, देखना चाहिए ना भोजन बनात। वो तो ऊपर डहर ले गिर गे महाराज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ ऊपर ले गिर गे तेला कइसे करन? अइसे किहिस त रे हम यज्ञ करत रहेन, अधर्म हो गे, हे नी? अउ यज्ञ करत रहेन, अधर्म हो गे, पुण्य करत रहेन, पाप हो गे, कइसे करंव? त एक काम करो, वो गिरगिट ल पत्ता म राख दव अउ खीर ल गंगा म विसर्जन कर दव। तब भोग काला लगाबो महाराज? भगवान ल। कथे एक काम करो, तुलसी दल ले आव किहिस। कहींच नइ हे भगवान ल भोग लगाए बर ना, त सब घर तो तुलसी के चांवरा हे। त गा, हे नी? पावो पावो प्रभु जी प्रेमा प्रसादी पावो। पावो पावो प्रभु जी प्रेम प्रसादी पावो। उत्तर से आओ, दक्षिण से आओ, पूरब से आओ, भोग लगा दीन, जग समापन करीन, अउ दू झन पंडित मन खीर ल ठंडा करे ल गे, त ओमे खीरे थोरे हे ददा, ओमे त सांप गिरे रहा, अउ सांप गिरे हे ते ही नी, जलेबी बरोबर हो गे। कइसे? उसना गे हे त सांप ल ते मार दे, लंबा रही, अउ मार के भून देबे ना, उत्ते जलेबी असन हो जाथे। जलेबी के सांचा माचा नहीं। कइसे? कतको बड़ सांप रहे वो सांप, है नी, जलेबी असन हो जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता सुंदर सांप निकली तब तो पंडित देवता मन कथे, "आहा, ये हमर प्राण ल बचाए बर गिरगिट अपन प्राण ल दे दिस जी, एमे सांप गिरे हे भइया।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जाके पंडित ल बताइन, "महाराज, हाँ, वो गिरगिट हा अइसने नी कूदे, हमर प्राण ल बचाए बर कूदे, वो खीर में सांप गिर गे रिहिसे। अगर भोग लगातेन ते पाप लगतिस, अउ खातेन ना, त एको साधु नी बांचतेन, हमर प्राण निकल जातिस।" अरे धर्मात्मा जीव रे वो गिरगिट हा। अइसे किहिस तब एक झन पंडित कथे, "महाराज, जब अतका धर्म अउ अधर्म के ओला ज्ञान हे, त अगले जनम में का पाप करिस होही गा, त गिरगिट बन गे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब बड़े पंडित रहा ते कथे, "बइठव, अगले जनम के का रही तेल सुनात हंव।" सब महात्मा मन बइठ गे अउ गुरुदेव बताए लग गे, कइसे? अजी प्रथम जनम में, प्रथम जनम में पतिव्रता नारी, पतिव्रता नारी। जाति की ब्राह्मणी, जय हो। जाति की ब्राह्मणी, का ब्राह्मण अत्याचारी, का ब्राह्मण अत्याचारी। जाति की ब्राह्मणी, जाति की ब्राह्मणी, इनका ब्राह्मण अत्याचारी। इनका ब्राह्मण अत्याचारी। राम नाम गाना अउ सागर तर जा। ये ताली ल बजाओ, वो चुप्पे रथे, कई झन ल कथा से कोई मतलब नहीं। वो जतका जुवार ले आ हे, उसने मत कर, मोला डर लाग। ये लीले लुलाए बर आ हे का रे कही। सब ल भजन करना हे दाई हो, झूम जा, मन आनंद हो जाए। हाँ, नहीं, तोला नहीं कहा दाई, हाँ, नहीं चले ते मन बइठा। हाँ, ओला डर हे, एला मुँह चला कही दिही का कहे। ता कइसे कर बताए बात बने होथे नहीं गा। अउ पहिली ले आके बता दे, मैं गोड़ हाथ लमा के बइठों बबा, मोला झन कबे कहे। हाँ, अब कइसे करबे, नी सकबे तेल थोरे बोलबो रे भाई। सकऊ मन ह कम से कम भजन करो, हाथ ल टांगो, जेनी टांगे तेल भक ले दे ओला। अब जब सुतबे घर में जगह च नहीं, कइसे करबे? तगा, ता, हाथ ऊपर जोरदार ताली बजा। कान्हा my dear Mastana, by God दीवानों का दीवाना। कान्हा my dear Mastana, by God दीवानों का दीवाना। ओ बाई गॉड दीवानों का दीवाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। अइसे वो मोबाइल वाली बता दे, हाँ, कैमरा चलत हे का? अउ तो नंबर दे रहे, तोरे में पहिली डलवा देबो हम। अब ओकरे बर तो वहाँ दू दू ठन कैमरा लगे। कइसे? सब ल भजना हे दाई ददा हो, हाथ ऊपर जोरदार, मन आनंद हो जाए। बाई गॉड दीवानों का दीवाना। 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 दीवानी थी मीरा, पिया जहर का प्याला। दीवानी थी मीरा, पिया जहर का प्याला। वो प्याले में आया नजर नंद का लाला। वो प्याले में आया नजर नंद का लाला। इम्पॉसिबल है उनसे बच पाना, इम्पॉसिबल है उनसे बच पाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। प्रथम जनम में ब्राह्मणी रिहिस ओ गिरगिट हा। प्रथम जनम में पतिव्रता नारी अउ जात की ब्राह्मणी, लेकिन एकर घर वाला कइसे रिहिस ददा? नंबर एक के जुआरी शराबी। नंबर एक के जुआरी शराबी। नंबर एक के जुआरी अउ शराबी। नंबर एक के जुआरी शराबी। पर नारी गामी अत्याचारी। पर नारी गामी अत्याचारी। पर नारी गामी अत्याचारी, अत्याचारी। जय हो। नंबर एक के जुआरी शराबी। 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 ब्राह्मण होके वेद पुराण नी जाने, नंबर एक के जुआरी शराबी पर नारी गामी, अतक पन हरामी हो गे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्राह्मणी रोज कहाय, रात दिन पी के आय गा, अउ पी के आय तब कहाय, महाराज, बाम्हन घर जनम धरे हो, कथा भागवत पढ़ते त रात दिन तड़ातड़ दे दे ओला। हमको कथा भागवत के बात मत सुनाना। रात दिन पी के आही ते काला कथा भागवत ल जानही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तड़ातड़ दे दे, लान भोजन। हाँ, वो बाम्हन भात खाय अउ मार खा गे ते काला भात खाही। एको झन ल खाय के जोन दूर हा पट दे देबे तो भात खाही का? अब मुड़ी ल डोलाव पथरा हो, सुकुरदुम हो जात हो। कइसे? खाय के जोन झगरा हो जाही, काला खाही? त गा, वो तो मार खा गे, वो काला। बाम्हनी के रोज स्थिति उसने, गरु गाय सही मारे गा, मार में दरर गे। परोसिन मन आय बाम्हन टरे तहन, बहिनी, ते इहाँ झन रहो, एको दिन ए अजरहा बाम्हन के मार में ते मर जाबे। ते मइके चल देते, नी जांव बहिनी। काबर? पति मोर जिंदगी, अउ पति मोर परमात्मा, अउ एकर सेवा में मर जाहूं, ते तर जही मोर आत्मा। नारी बर पति देवता ए, अउ पति छोड़ के नी जांव मैं। अई, उसने पति ए, रात दिन मारही गरु गाय सही ते हे। का हमन मारेच खाय बर आए न? हमर घर वाला उसने मारतिस अउ सुततिस नी, ओकर थोथना म सील लोढ़ा ल पटक देतेंव। कई किसम के गोठियइया हे। त हमन का मारेच खाय बर आए हन उहाँ? अइसे कि उसने नी कहे बहिनी, पति देवता हे। अरे मार खान दे एला या, एला समझाबे त हमी मन ला समझाथे। चलो, फेर गिन गा, सांझ के फेर आथे वो मंद पी के। हव, मंदवा मन के का समय, आधा रात पछलती लाही, घर करा आथे त अउ नखरा मारथे, "ए, खोल दरवाजा, मर गई क्या?" कहा, अउ दू झन सुनही कहिके। त गा, कोई नी रही गली म ना, तो सोज रेंगत आही मंदवा, तुमन अंताजहू एको घांव। सोज रही, कोनो नी रही नी, तो सोज रेंगत रही। अब एको दू झन निकल जान, अइसे, अइसे करथे, अइसे। अब मोला कहीं कही के सही। अब तोला का कही दादा, तोर चीज ल पिए हस ते। हे नी? त प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मंदवा अउ बेंगवा म कोई अंतर नहीं। बेंगवा मेचका गा, अब मेचका ल सांप ह धर दे रथे। खेत खार जाबे त अइसे ढोंढ़िया नी धर रथे गा, अउ धर दे रही, तब ले वो मेचका के पावर खतम नी हो। वो लीलत रही, ओला सांप ह, तब ले वो मेचका का कथ रही, का कथे वो सांप ला? क्यों? क्यों कथे? क्यों कबे तोर बबा ल बांचबे ते? कइसे? तब मंदवा घलोक उसने, अरे एक घांव छींक बता रे, तीन रापट दे देबे तब वो उठ जाही। एक घांव वो बता छींक के कहे। हाँ, ओला छींतेच रबे, तब ले वो उसने कहे बर नी छोड़े। तइसने बेंगवा ह अबक तबक मरइया हे, ओला लीलत हे, तब ले वो सांप ला डरवात रथे बेंगवा। कइसे कही? क्यों? क्यों कही? क्यों कबे तोर बबा ल बांचबे? वो सांप ला कतिस नी त मैं उलग दे, बबा, मोला झन खा जी। तोर पांव परत हंव कति दया आती ते उलग देतिस। त लीलात हे, एक कनी अउ बांचे हे, तब ले ओकर पावर खतम नी हो रहा। ते वहां खेत में रबे ते सुन डारबे। क्यों? अइसे कही तेला। त क्यों कबे तोर बबा ल बांचबे ते हे? त मंदवा हे नी, अउ बेंगवा म कोई अंतर नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शराबी पिए रही आदमी ल देखथे नहीं, तउ बउराथे। प्रेम से, हमर गांव डहर भाई, अब इहां कइसे करथे त हमन का जानत। अब इहां त हम देखेच नहीं हन, नहीं गा, वो हमर गांव डहर के बात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त पी के आइस आधा रात के, खोल दरवाजा, मर गई क्या? अब खोलिस गा, टें कहे कइसे? कपाट ल खोलबे त उसने बात हे, आजकल अउ ज्यादा बात। काबर बरसात में फूल जा रथे कपाट, अब पेलबे त उसने टें कथे, लकड़ी वाला अउ टीपा वाला तीन किसम के, चीं पों भड़ांग कथे टीपा वाला। अब नी जानते न हमन, देवभोग डहर कीर्तन में गे रहन गा, अब देवभोग डहर गेन त रात के कीर्तन होही त बिहनिया चलोन गा कीर्तन वाला हमरो घर चाहा पी कहू। अब गेन गा, ये मन खुसर गे, मैं जतकी जुवार जात रहेंव, ततकी जुवार टीपा खइरपा देवई होगे। हव, आन गा कथे, रहा ना, तो सेन बोर्ड ला पढ़न दे के, तो मैं लिख दे रहे पालिश में। हव। पालिश में लिखाय हे, टीपा में का लिखाय हे? मैं टीपा का कपाट हूँ, लिखाय हे। मैं टीपा का कपाट हूँ, मुझे खोलने पर चीं पों भड़ांग करता हूँ, कहिके लिखाय रहय। अब एक घांव पढ़ेंव त महूं समझ नइ आइस, काबर? वो टीपा अपने बारे में लिखे, मैं टीपा का कपाट हूँ, मुझे खोलने पर चीं पों भड़ांग करता हूँ, कहिके लिखाय रहय। अउ सही में पहिली खुसरे बर पेलेंव नहीं गा, पहिली पेलेंव त चीं करिस, अउ दबाएंव ते पों, छोड़ देंव त भड़ांग। ए ददा रे, मैं उती जानेंव टीपा के तीन किसम के बात हे कहिके। अउ लकड़ी वाला एके घांव हे, टें कथे से लकड़ी वाला। त अब तो टीपा के कपाट नंदा गे, अब काकरो घर नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये बात। सुंदर। प्रेम से बोल दुर्गा मैया की। इशारा घलोक समझे करो ना, बड़ दिन ले जात हो। त ये दे, एकर बीमारी बंद हो जाथे, त अइसे कोचके लागथे। अउ कोचकत रहिबे तब चलही नहीं गा। त इसनेच बर आए, तोला ओकरेच बर राखे हंव। अब ते ओला नहीं समझबे, कइसे बनही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो भजन करो, विज्ञापन हो जाथे। त बोलो सुवा राम राम, अमरित बानी जी, बोलो सुवा राम राम। बोलो सुवा राम राम, अमरित बानी जी, बोलो सुवा राम राम। बोलो सुवा राम राम, मीठी मीठी बानी हो, बोलो सुवा राम राम। बोलो सुवा राम राम, अमरित बानी जी, बोलो सुवा राम राम। बोलो सुवा राम राम, बोलो सुवा राम राम। बोलो सुवा राम राम, बोलो सुवा राम राम। अमरित बानी हो, बोलो सुवा राम राम। अमरित बानी हो, बोलो सुवा राम राम। हो मीठी मीठी बानी जी, बोलो सुवा राम राम। मीठी मीठी बानी जी, बोलो सुवा राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे सुंदर। भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण करे हे भैया जी मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। रात दिन मारे बाम्हन आइस फेर, आओ, खोल दरवाजा, खोलिस गा। ब्राह्मण घर जनम दे रहे हो महाराज, तड़ातड़ दे दिस, हमको वेद पुराण के बात मत सुनाओ, लान भोजन। एला एक झन परोसिन सुनत रहाय, होत बिहनिया बाम्हन जइसे टरिस हे घर ले, तब आगे बहिनी, तोल मइके चल दे कथन, ते मइके नी जा। ये मार में एको दिन मर जाबे वो, तब कइसे? एक काम कर, कइसे? जंगल में भटनीन डोकरी रथे, भटनीन डोकरी, कइसे? वो दवाई देथे, दवाई, वो दवाई ल अगर खवा देबे तोर पति ल ना, तब मारे पीटे बर छोड़ दिही, अउ तोर सन प्रेम के रद्दा ल जोड़ दिही। अई कहाँ रथे कथे? जाना कामराज में रथे वो डोकरी। ये दे। होत बिहनिया ब्राह्मणी माता, अई नी भटनीन डोकरी कर पहुंचे लगे, जंगल के राह पकड़े। त जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों संवरिया, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों संवरिया। जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों संवरिया ला, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों संवरिया। जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों संवरिया ला, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों संवरिया। जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों संवरिया ला, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों संवरिया। द्वारका वृंदावन ला, द्वारका वृंदावन ला, द्वारका वृंदावन अउ कांसी के डगरिया। मंदिर मंदिर, जय हो। मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया। मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सुंदर। जइसे भटनीन डोकरी कर पहुंचिस हे ब्राह्मणी माता, डोकरी देख के कहे लगे, "आ आ माता दाई, आ आ, कइसे आ?" "का बतांव दाई, कइसे? अइसे, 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 अब अइसे, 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 कौन? अइसे, अइसे, अइसे।" वो रात दिन मोला मारथे, वो मोर पति। हाँ, संझा लागे बिहनिया, जतकी पन पई ततकी जुवान दू चार थे बहिनी। हम मार में दरम गे हन, एकरे सेती तोर कर आई, त मार में दरर गे तब आत हस या। ए ले ले, ए पाउडर ल लेके जा। अउ पाउडर ला लेके जब भात में मो देबे, अउ पंडवा ल खवा देबे किहिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बाम्हनी माता कथे, "अई मोर घर वाला ल पशु बना डरे दई।" कहे लगे, "बेटी, बाम्हन घर जनम धरे।" अब वेद पुराण में का लिखा हे, नहीं जानत हस? कइसे? अजी मैथुन शयन भय निद्रा, सम पशुओं में जान, अउ जो नर अविवेक हैं, बिन पूँछ पशु समान। पशु समान। जो नर अविवेक हैं, बिन पूँछ पशु समान। जो नर अविवेक हैं, बिन पूँछ पशु समान। जनम तेरा बातों ही बीत गयो रे, तूने कबहु ना कृष्ण कहो। रे तूने कबहु ना कृष्ण कहो। जनम तेरा बातों ही बीत गयो रे, तूने कबहु ना कृष्ण कहो। रे तूने कबहु ना कृष्ण कहो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बम्हनी ल कथे, एला पंडवा ल खवा देबे। मैथुन शयन भय निद्रा, सम पशुओं में जान। अउ जो नर अविवेक हैं, बिन पूँछ पशु समान। जे नर हा विवेक नहीं हे, सोचे समझे क्षमता नहीं हे ना, त समझ जाओ बिन पूछी के पशु हे। हाँ, अब ये पाउडर ला खवा देबे जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की। मारे पीटे बर छोड़ दिही, अउ तोर सन प्रेम के रद्दा ल जोड़ दिही। अइसा ही कथस दई, कथे, अब खवाबे तो बेटी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे, पाउडर ला धर के आगे, भात साग रांधिन ते में सब में डार दी। ता, आलू चना, रहेर दार, अथान चटनी, लिमऊ चटनी, पताल के झोझो, सब में जा। एको ठन ला चांटबे कही। दवाई के बात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे एको ठन ला चांटबे। ता, हव, हम मन खाए ना रखिया बरी मुनगा। यहाँ हे दई त तरुण घर धमकाए रही। हव, रखिया बरी। बोरा बांधल लाने रही सोही। बने बताए बात बने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता गा, हई नी, अब यहाँ आए त पता लगी। अब तरुण भैया ला जानते छन, कलाकार हे, सब रामायण मन में संघरते रहता। कांकेर बस्तर का कोई गांव नहीं बांचे हे गा हमर मारे। हो दहा। ता जे गांव कोई नहीं जाए, ते गांव मन में हमन गे हन। हम मन खोलन गेट ला। काबर? अइसे अइसे वाला मन के मारे। ता एकर पीपरहट्ठा अउ कुड़ेरा दादर के मारे कोई गांव नहीं बांचे, मैं बता दे। वो दहर बस्तर इलाका में। ता जे गांव कोई नहीं जाए, ते गांव हमर मंडली मन जाए। उही मन ला बलाव गा, अइसे कही कुहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हव, अब आए हैं त पता लगी, बोर्रा बांधल आए कही ता, ओकर दादी सास, हव, ओकर दादी सास नी, अउ ओकर करके अथाने चटनी खाव में। अब अइसे स्पेशल अथान चटनी डारे ओहा, त गली में रेंगते त कहारतिस हो, भाई मैं खाए हूँ। अभी भी बोर्रा बांधा जाहूँ कीर्तन में ना, तब बोलहूँ त कब के सुरता राखे, त खाए ते कर का हे? मैं मोर खासियत हे वो, हई नी? भाई खाए हन तेला गाय में हमला का हे? अथान चटनी पहले चार फोरी वाला, हाँ, अब हाँ सोन के हे पहिरिस हक करा, पहिरिस नहीं तो डोकरी दई हो, ये बात हे, हई नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। ब्राह्मणी अइसो भोजन में पाउडर डार दी, आधा रात के बाम्हन पहुंचे लग गे गा। अइसे तब खोल दरवाजा, मर गई क्या? खोली दरवाजा, अउ जइसे दरवाजा खोली तब ब्राह्मण घर जनम धरे महाराज। कथा भागवत पढ़ते रात दिन तुमन, हई नी, शराब पी के आथो, तड़ातड़ दे दिस गा। बम्हनिन कथे, अरे अभीच भर मार ले, दवाई खाबे तहन थोरे मारबे किहिस। अउ तो दवाई डार रहा, लान भोजन कथे, उही ला ताकत रहा। जइसे लानिस हे भोजन, भोजन पइस हे वहा, पइस हे अउ देख, हाँ, दवाई के असर। मीठ मीठ गोठियाना शुरू होगे। बम्हनिन कथे, आई, आन दिन तो इसने नी गोठियाए दई। बस बस, वो दवाई असर करत तइसे लागथे दई। ये मारे पीटे बर छोड़ दी, पति अउ पत्नी में प्रेम, हाँ, सूत्र बन गे, हाँ, प्रेम सूत्र बन गे, जरूर मारे पीटे बर छोड़ दिस, लेकिन दवाई खाए से का होगे? ता ओकर पेट में होगे बीमारी, पेट में होगे बीमारी, ओकर पेट में होगे बीमारी, ओकर पेट में होगे बीमारी। खटिया म पर गे बाम्हन देवता, खटिया म पर गे बाम्हन देवता। पावथे दुख भारी, दुख भारी। जय हो। ओकर पेट में होगे बीमारी। पेट पीरा म अलथी कलथी दे ल लग गे, अलथी कलथी दिस त कथे, "हत तोर रांड़ी डोकरी, का दवाई दे दे, एकर पीरा म मार में भले मैं मर जातेंव, लेकिन मोर पति के पीरा त नी सकात हे, कइसे करंव?" होत बिहनिया पहुंचिस, "का दवाई दे दे दई, रात भर मोर पति सुते नहीं, ए दई, ए ददा कहिके अलथी कलथी दे।" उसने किहिस, "दई, त रात भर ले काबर देखत रहे? ए दई, ए ददा कती तहन आ जाते दई," कहा। "ए ले ले, पाउडर ले जा, एला खवा देबे त पेट पीरा माड़ जाही।" सही म दवाई लानिस, खवाइस हे, पेट पीरा माड़ गे ददा। बाम्हन अउ बमनीन सुंदर जीवन बिताइन, अउ जनम धरे हे ते त मरहीच का? अब मरही तब कटघेरा म खड़े होगे काकर? धर्मराज के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ कटघेरा म खड़े होइस तब कहे लग गे, हाँ, "ए चित्रगुप्त," कथे, "काय महाराज?" "ए बमनीन का पाप करे हे रे?" कथे, "एके ठन पाप करे हे महाराज।" "का?" "पति से प्रेम चाहे बर ए पाउडर खवाय हे," किहिस। अउ पाउडर खवाइस तेमे पति ल पीरा होगे। अउ पाउडर काय? अउ उही तो मोहनी दवाई, अउ काय तमाशा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता, इही तो मोहनी दवाई हे गा, पेट पीरा होगे। हाँ, बन गे त बन गे, नहीं त पगला जथे आदमी। उसने तमाशा म झन रहे कर। कई झन मन, कई झन वो, "मोला नी सुहाय बाबा।" या, नी सुहाय त ओकर सेवा कर, कइसे नी सुहाय? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पेट पीरा उमड़ गे। हाँ, अब पति से प्रेम चाहे बर कारण ए दवाई खवाय। अउ दवाई खवाय हे किहिस तब कहे लग गे, "काम करो, एला गिरगिट योनि म डाल दे, जीवन भर पानी मत पिए।" उही टेटकी। कइसे? अब समझ जा, जे मोहनी दवाई खवाथे, अगले जनम में टेटकी बनथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मानव तन पाना हे त सुंदर भगवान ऊपर विश्वास रखव, भगवान के कृपा प्राप्त करो, अच्छा कर्म करबे। हाँ, त वो दूसरा चीज के का जरूरत हे गा? हमन अंते तंते चीज में भुलाय रथन आजकल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये सब बात हे। उही टेटकी हे जे अगले जनम में, हाँ, हाँ, ब्राह्मणी रिहिसे। महाराज, हमर प्राण ल बचाय बर अपन प्राण ल आहुति दे दिस, तब एक काम करो, एला जनम मरण के चकल्लस ले छुड़ा दो, एला मुक्ति दे देव किहिन। साधु मन ओला पत्ता म राखे गिरगिट ला, अउ एक भांवर सब बइठ गे, अउ भगवान के नारायण के आराधना करत हे। कते दिन? पुत्रदा एकादशी के दिन। आजो पुत्र के, हाँ, पर्व हे, कमरछठ उपास, हे नी? मउहा मुखारी करथे, मउहा के पान के दोना, पसेर चाउर, हाँ, वो बोए बर आ रहे नहीं हो, पसेर चाउर। अइसने अदरा भी हम जागे रथे, तेलुरा रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आजो बाल बच्चा के, हाँ, आशीर्वाद लेथे माता मन, कमरछठ महारानी कर ले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान के आराधना करे लग गे। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। पित मात स्वामी सखा हमारे। मात स्वामी सखा हमारे। हे नाथ नारायण वासुदेवा। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। राधे कृष्ण हरे कृष्ण, हरे कृष्ण हरे हरे। राधे कृष्ण हरे हरे, हरे कृष्ण हरे हरे। हरे कृष्ण हरे कृष्ण, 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 हरे कृष्ण हरे हरे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर भगवान नारायण के आराधना करत हे। शेष के सइया म सुते हे भगवान नारायण, हजार मुड़ी के सांप, बड़े वाला। इति देखना हो, सांप निकले। अंते ल देखत बड़े वाला सांप। अउ लक्ष्मी माता चरण दबात हे विष्णु भगवान के। देखो, नारी बर एके ठन धरम, एक ही धरम, अउ एक व्रत नेमा, काय बचन मन पति पद प्रेमा। पति चरण कमल में सेवा करथे, ओला सती नारी कथे। कइसे? गोड़ हाथ लगड़े कराओ कहात ददा मन के। त कहाँ पाबे आजकल, कबे तभो नी लगड़े। ले निया लगड़ के, तोरे गोड़ ह पिरात हे। हमन मरत रहन, कमात धमात हन ते। ओ रात भर नी लगड़ाय गा, ले भई आराम कर कहे। पहिली पति ल भोजन दो, तेकर बाद तुमन ल भोजन पाना हे। त कहाँ पाबे? पहिली त अपने दमोरदार था। एको कनी देरी होगे खाय पिये के बेरा, त वह गली म निकल जथे, कई झन मुड़ाल गे, देखत रहो। कमा धमा रबे, खाज के जुआन घूमत रथे। अब गली में चिल्लाबे, ते एको झन अउ निकल जाथे पड़ोसी में। हाँ, कोन ला कथस दीदी? कथे, "उ तोर बड़े उसनेच बहिनी, हमरो छुछुआत हे, नी आहे," कहे। अउ साखी गवई हो गे, भड़ंग ले कपाट ल दिही, एक थारी निकालथे अउ दमोरथे, खई ते खई संखरी लऊ लगा दी। अबे करही बिचारा हा, हेर तो कथे, "जान ओकरे घर बोजबे, खाए पिए के बेरा ल नी जानस।" अरे हेर ना वो, संगत साथी में बइठे ल लागथे, अउ हेरी दिही तउ सूत जथे, खाए ल नी देस या कथे, "लइका ह रोवत हे, नी देखत हस, आधा रात के लइका रोई जी, सूत गे ते हे।" ओला खाए चला नी देना हे, तब कइसे करे? पहिली पति ल भोजन दो, एक दिन देबे तहन तो जान डारबे, अतका कन खाथे कही। बिहान दिन नंगत अकन दे दे, अब जादा देबे त बचाबे करही, है नी? अब बचा दिस पति जूठा परसादी, उही महापरसादी, उमे हेरव अउ खाव। जे नारी पति के जूठा परसादी में भोजन पाथे, ओला सती नारी कथे। पति के जूठा में हेर के, बने पति के भई, देवता पति के, त ओला देवी समझथे, अपन देवता के बरोबर हे, तेकर जूठा परसादी। कइसे? अब मंद मउहा ल पी के लार माल टपका हे, तेला थोरे खाबे, ओ त जरहा पति वो, ओ तो कुकुर नी खाय, तेला ते काला खाबे वो। त आधा ल खाथे, आधा ल उगलथे, गेदुर बरोबर, तब उसने थोरे खाही भई कोनो। गदबदा हे तेला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बने पति, देवता पति, तोला देवी समझे, अपन देवता के बरोबर हे, तेकर जूठा परसादी। ओ जूठा ल खाए बर तरसे तोर जी, अइसे बन जाव। कइसे? हमन कहाँ उहाँ तो उच ल नी छोड़त हन, त तोर जूठा ल कोन खाही? अच्छा बनाना हे कर्म। हव, ये कोरोना आए रहिस ते मइनसेच बर आए रहिस गा। आए रहिस नी? हव, मइनसेच बर। अउ सब ला घाटा होइस, मोला फायदा होइस भई, मोला बेंजो वाला। ता यहू सूंघे त बस आय कथे ला। एक ब्लाडर पानी धरे अउ जंगल डहर जाय। हव, दिन भर, हव, लकड़ी काटे, वन अधिकार वाला। चकाचक गोंदिस के एकड़ के बना दिस। उहीच बूता में करेंव, धरंव, हव, अउ रुआड़ करा, मसान गड्ढा में रहंव। जतका छेवारी मन ल माटी दिखती, तिल में गोंदेंव। हव, ले डरवाना हे त मोला डरवाव, मोला छीबे तहू ल कोरोना हो जाही कहा। त गा, ओ कहाँ कही भूत परेत हे बाबा, मरे म मर जाबो न कही। जेकर दिन मान जाय बर डराय ते जगल में खेत बनाय। त गा, कोनो नी जात तेकर जात हस कथे, अच्छा करथन। अउ शंकर जी के भजन गात हन त ओहू समझथे, अरे तो हमर अध्यक्ष वाला हे रे कही। अब मैं तोर कर का करहूँ भइया, शिकायत मैं ओकरे कर करहूँ, भूत परेत के राजा करा, शंकर जी करा। कइसे? जतका वो प्रेत राज कथे ओला, शिव जी बड़ा देव, जतका भूत परेत मरी मसान हे ना, सबके अध्यक्ष हे कोन ह? बड़ा देव। ओकर नाव ले फूंक दे, ओकर बबा नी रहा। त गा, कइसे? मोर फूंके, मोर गुरु फूंके कथे नी। बइगा मन वो सुकुरदुम हो जाथा। त गा, एक झन उसने बइगा रहय गा, एक ठन गांव में। हव, अलरहा छाप रहिस होही बिचारा। हव, कन्हो दहल पा गे रहिस हे। अउ खात रहय ओतकी जुवार एक झन परोसिन आगे। "ये बाबा, ये बाबा," कथे, "काय?" "चल न गांव म लइका कइसे करत हे।" अब बइगा गिस तहन बइगिन बहरात रहय तो बहरी धरे धरे दौड़िस बइगिन। परोसिन हे त अब अपन के बहरी ल थोरे दूसरा घर छोड़ दिही वो। चपक दिस बहरी ल खनखोरी में। अब बइगा हाथ मारे छीस, छीस तहन बइगा कथे, "कहीं नहीं होय बहिनी, ए कनी छक पा हे ला," कहात। लान भभूत फूंके के शुरू करिस बइगा, "धरती बांधो, आकाश बांधो, बांधो चंदा सूरज ला, हवा बांधो, आगी बांधो, बांधो पानी पूरा ला, मोर बांधे, मोर गुरु बांधे, शंकर जी पार्वती बांधे।" अइसे किहिस अउ फूंक दिस गा, ए खटिया बंधा जाय कही। हाँ, एक घांव सुनिस बइगिन, "अई, काय काय बांधो कथे दई हे का?" अब बइगिन बहरी धरे धरे ओ बइगा के पाछू में चल दिस। अब फेर शुरू करिस बइगा, "धरती बांधो, आकाश बांधो, बांधो चंदा सूरज ला, हवा बांधो, आगी बांधो, बांधो पानी पूरा ला, मोर बांधे, मोर गुरु बांधे, शंकर जी," कहत रहय, ओतकी जुवार बइगिन उठाइस बहरी मुठिया, अउ तीन चार बहरी मुठिया मार दिस कथे ओला बइगा। तोर मुंह म कीरा परे, बोलछक बाता टूटे हे, तेला बांधे नइ सकत। अउ तोर ददा नइ अमरे, तो धरती अम्बा ला बांधबे, अइसे कही। ओ बइगिन का जाने गा, उसने मंतर हे कहिके। ओ भोरहा मार पारिस बिचारी। उरछक बाता टूट गे, तेला के दिन होगे, बांध दे कहत हंव। हैं? अउ तोर ददा नइ अमरे, तो धरती अम्बा ला बांधबे। उही दिन ले बइगा मन फुसुर फुसुर पढ़थे। मंतर उहिच हे, ते बगल में रबे त नइ जाना, हाथ ला धरही, हर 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 कही। अब का का कही, मंतर उहिच हे रे भाई, धरती बांधो, आकाश बांध, आई, बिना बांधे बिना कहाँ सकबे गा? तब बांधही, लेकिन ओते बगल में रबे ते नइ जानस, काबर? फेर बहरी आ जाही के। गड़बड़ हे, वो दिन ले फुसुर फुसुर पढ़थे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, है नी? बोलो सुआ राम राम, अमरित बानी जी, बोलो सुआ राम। बोलो सुआ राम राम, अमरित बानी जी, अरे एको कनी भगवान बर हाथ ल बने टांगा हो। कइसे? सब ल हाथ ऊपर करना हे जोरदार। अब जे नी टांगही नी, तेल गोही छोही, मैं बता दे। वो अब्बड़ पिराथे गोही हा। वो एक कई ठन बरा रांधे लागथे कथे। कहींच नी होय तो हर टंगली टीप मुठी में ठुआ करे लागथे। नहीं का? अउ जे होय ते जानही बिचारा। हाँ, ये डहर होगे बन गे, ये कनिहा के पार होगे तउ कर लई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बोलो सुवा राम राम, अमृत वाणी जी, बोलो सुवा राम। बोलो सुवा राम राम। ऐसे। अब लइका धरे ते मन टांगत नहीं हे गा, काबर इसे टांग दिही तो ओकर लइका उलन जाही। अउ ओकरो बर बतात हन, आघू में बइठे तेला थोभत रहिसे। अउ देख बने भका भक दे बहिनी, ठंडा लागत हे। कम से कम ताली ल त बजाओ। बोलो सुवा राम राम, अमृत वाणी हो, बोलो सुवा राम। बोलो सुवा राम राम, अमृत वाणी हो, बोलो सुवा राम राम। बोलो सुवा राम राम, बोलो सुवा राम राम। बोलो सुवा राम राम, बोलो सुवा राम राम। मीठी मीठी वाणी जी, बोलो सुवा राम। मीठी मीठी वाणी हो, बोलो सुवा राम राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण करे हे स्वर्गीय सदा ब्रिज मरकाम, दसोदा बाई मोहन मरकाम, लीला बाई तरकेश मरकाम, लीला बाई कल्याणी किरण दीक्षित, गिरिराज मरकाम, ग्राम गोड़लबाय से द्रव्य दान अर्पण करे हे। हाँ, भगवान के चरण कमल में। अब देथे तेल बोले लाग, नी बोलबे तमाशा हो जाथे। एक जगह उसने गे रहेन कीर्तन में, हाँ, वो डहर, हाँ, मर्राम पानी होथे, वो मन गे हे कीर्तन में, मर्राम पानी में गे रहन जी, तरुण भैया, हाँ, रामायण रहा, अब ये मन आ गे, बिहान दिन हमर रहिस, अउ रात के होइस कीर्तन गा, ते एक झन थोक थोक लगाए रहा, अउ लगाए रहा ते दू ठन 100 के नोट ल लपेट दे रहा, अउ लपेट के लानिस गा, अउ लानिस त 100 रुपया कहिके मैं जय बोला दे, हाँ, 100 रुपया। हाँ, हाँ, दाई, हाँ, हाँ। हाँ, दाई के ओर से द्रव्य दान अर्पण। अब ज्यादा जून ले बैठे नहीं सकूं, कहाथे गा। हाँ। आबे? त भात खाय ल जात हे? हाँ, ले ठीक। हाँ, कैसे कर दिया? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, बताए बात बने होथे नहीं गा। हाँ? हमन अउ कहीं बर जात होही कहत रहे मैं, अंते कहि दिस। ता? अब बइठारे के लइक हूँ, नहीं गा? छट्ठी बर ही तो ओतका जरूरत हे, इसे करबे। तब वो 200 के नोट रहा तेला 100-100 लपेट दे रहा वो, अउ वही 100 चढ़ा दिस गा। का नाव जी कथों, फलाना राम, मैं 100 रुपया के, 100 रुपया के जय बोलाए। वो बिहान दिन वहाँ बांधा म नहाय ल गे रहा, तिहाँ चल दिस वो। ए महाराज, कथे काय, तिही कथा बोलथस? हव भैया। त काली मैं पइसा चघाए हंव, त जय बोले हंव का जी? नहीं, ओमे 200 रहिस हे। जय बोलाए ते तोरे, अउ नी बोलाए ते मोरे किहिस हे। हाँ, 100 रुपया फेर देना पड़ गे। ओकरे सेती वो आथे तेल उद्दे बोल देथंव मैं। वो घाटा होथे त गड़बड़ हो जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता सुंदर, वो गिरगिट रहाय ना, हाँ, तेला भगवान के आराधना करे लगे पुत्रदा एकादशी के दिन, भगवान नारायण के। विष्णु जी कहे लगे, हाँ, अरे, ये संत मन हा मोर आराधना करत हे, काबर हे वो? कथे वो गिरगिट ल मुक्ति दे देबो कही। अउ आज पुत्रदा एकादशी हे। हाँ, त कइसे करंव? ओला कन्या बना दूहूं किहिस। जोरदार कन्या बना दी। एक सुंदर राजकुमारी। राजकुमारी। एक सुंदर राजदुलारी। एक सुंदर राजदुलारी। दुनिया के हितकारी। दुनिया के हितकारी। रति के अनुहारी, अनुहारी। जय हो। एक सुंदर राजदुलारी। एक सुंदर राजदुलारी। एक सुंदर राजकुमारी। एक सुंदर राजकुमारी। जोरदार कन्या जन्म ले हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गिरगिट रहा ते कन्या बन गे, अति सुंदरी कन्या, आँखी मूंदो में लइका बना। आँखी मूंदो न वो, नजर डीठ लग जाही। इतिल नहीं देखा सो, मन जात हे तेला देख। जात हे यही बिचारा मन, त ओमन ला अइसे देखा। तब एती ल देखव, ध्यान, ये हे नी, ये तो जोरदार कन्या, गोरा नार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। संजय कुमार के ओर से 30 रुपये द्रव्य दान अर्पण। जोरदार गोरी नारी कन्या, ये दे, ये लइका के मुड़ी, ये लइका के हाथ, ये लइका के गोड़, ये दे, जोरदार गोरा नार, ये दे, ये लइका के हाथ, लइका के मुड़ी, ये लइका के गोड़, जोरदार। त लइका पैदा होथे त ओकर दांत रथे? दूसरा ल झन पूछ, तुंहर घर नहीं लइका? अब सब घर तो लइका हे, ओला पूछते रथे कि नहीं रहाय कथे। त लइका पैदा होथे, दांत रथे कि नहीं रहाय कथे? नहीं रहाय ना? अउ दांत नहीं हे, दूध के व्यवस्था करे भगवान। दांत नहीं हे, दूध पी, दांत जाग गे, भात खा, भोभला हो गे त रसगुल्ला खा। अब भोभला मन रसगुल्ला खाथे, बरा मरा नहीं जमे। गप ले डार, चुप मसक, मत गोठिया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब गोठियाबे सबो चासनी फेंका जही, काला ठिकाना परी। त दांत नहीं हे, हे नहीं? त ये दांत हे तभे फबही त भई, आदमी के दांत नहीं हे त बेकार हो गे। वो कहीं खाबे ते ठिकाना नहीं परे। त उसने तीन झन माता मन नहाय ल गे रहय गा नदिया में, अउ नहाय ल गिन त तीनों झन लगड़ाथे, अब्बड़ जुवार ले नहाथे माता मन। त सी सी कथे, सिसरी बजाथे, अउ नहात रहय, अउ नहात रहय त एक झन कथे, "का साग रांधे रे या फलानी?" कथे, "का बतावंव बहिनी, रोज दिन थोरे आलू मालू खाबे या, दाल ल रांधे हंव, अउ दाल ल रांधे हंव, ओकरे बर भका भक मोला मार दिस बहिनी।" अई त दार ह त बने रे, फ्राई कर दे तहन सरर सरर तीरा। अरे काला बताबे, हमर घर वाला के कबड्डी खेले हे, दू ठन दांत ह टूट गे हे आघू के। वो सरपट ले तीरी ते वो पोंडा धाले अउ बोहा गे दा। ओकरे बर मोला मारे हे बहिनी, अइसे कहाथे। एक झन अउ रिहिस ते कथे, "का साग या?" "उसने बूता हमरो घर या, रखे बरी मुनगा रांधे रेहेंव बहिनी, बने खातिस नी।" अई वो तो बने रे, ताकती हे, वहाँ छेवरिया मन खाथे ते ह का। रखे बरी मुनगा, अब काला बताबे बहिनी, हमर घर वाला के एक ठन दांत नहीं हे, भोभला हे। वो एके घांव मुनगा ल अइसे करिस, तहन भका भक दे दिस ओला। काबर? ओला करवही गड़िस होही। दांते नहीं हे त थोरे जमही रे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओला सुनत हे दू झन डोकरा मन, वो डोकरा मन हांसे लग गे, "बेटी, तुंहर साग ल बदल देव रे, तहन झगरा नहीं हो।" काबर? दार रांधे तेला भोभला ल दे दे, वो सानही अउ गड़म ले लीलही, चाबे के कोई जरूरत नहीं। कइसे? अउ दू ठन दांत टूटे हे, तेकर बर रखिया बरी मुनगा ल दे दे, वो डाढ़ा धारथा थेल डारही बिचारा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त एका कनिम झगरा हे हमर गृहस्थ जीवन में। अरे कम से कम वो रांधे त वो देवी हे, अन्नपूर्णा हे, ओकर हाथ से पूरे रांधथन गढ़थन, माता मन रांधथे ना, तेकर तिरस्कार मत हो रे भाई, तब ओकर घर में लक्ष्मी रथे। कई झन अब्बड़ कमाथन बहिनी, धरता धरेन परता पर, रात दिन हर हट कट कट होबे तोर बबा ल उहाँ। खाए के जुवान खिसियात हस, हे नी, बिहनिया ल उठ के खिसियात हस, तब उसन चीज ओकर घर में लक्ष्मी नहीं रहय। माता मन शादी हो का हो ना, ते मन सब अपन अपन घर के लक्ष्मी हो। कइसे? हाथ ल तोर अच्छा बना के राख, पांच झन बर रांधे हस ते 10 झन ल पुर जाय। हम देखेन भाई, कई जगह जाथन त, "अई, अउ साग आगे बेटी, अउ रांध डार न, लेन माँ पुर जही, नी पुरही त मोर बर रांध डार।" वो पांच झन बर रांधे हे ना, अउ पांच झन ल अउ पुर गे, अउ ओकरो बर बांच गे। "अई पुरिस या?" कथे, "नी लागे माँ, मोर बर अउ बांचे।" काबर? ओकर हाथ में लक्ष्मी के निवास। तो बहू बेटी मन अच्छा कर्म करो, देवी देवता के आराधना कराओ। कुल देवता वो सबले पहिली हे। जे घर में हावे ते भगवाने के पूजा करहूं कबे ना, त फेर वो बरकत नहीं होय। भाई, मैं साफ साफ बात बतात हूं। पहिली कथा भागवत पढ़े लही पंडित देवता झलोक ना, चाहे संत महात्मा आय, पहिली तो कुल देवता म दिया जलवही। कुल देवता, इष्ट देवता, पितृ देवता, कइसे? सबो कृपा होथे तब आगे बढ़थे। घर में देवी देवता मानत हव ना, कम से कम वो बहू बेटी मन दिया बत्ती कराओ, आराधना कराओ। आजकल पढ़े लिखे ते मन नी समझय, ये का वह बाना बिंद रहे दई वहाँ तमाशा, हमन नी जानन। या शादी होगे तोर भाग में तो ओकर पूजा करे के, कम से कम पूजा त कराओ। कइसे? नेताम मन के केछवा हे, केछवा ल पूजा करथे नी तरुण मन। हव, धुन झड़ देथो। हाँ। नेताम मन के केछवा हे ददा, अउ हई नी, अब मरई मन हव, अइसे वाला हे। हव, हमन छेदइया मन ह बघवा वाला, बघवा अउ बाज वाला। अउ जगत छेदइया मन, हव, मरई मन हमर समधान हे, मरई घर के महूं ह नाने हंव, अउ तरुण झलोक नाने हे का ना? हव। त अब दोनों झन साढ़ू हो गेन, तइसे लागत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, नहीं का? अब मरई घर ले वहू नाने, महू नाने हो, तब भाई चन अउ का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त देवी देवता, कुल देवता पहिली हे भाई। मैं खुद मोर ऊपर, हाँ, बीते हे, काबर सिरकट्टी वाला सन जांव गा, कहाँ के देवी देवता हे, अउ घर बनाए, तुलसी नी जागे, तुलसी चांवरा नी जागे, वो जगांव कतको पूजा करों, मरीच जाए। विचार करेंव त ओ दारी बनवाली महाराज रहय, दुल्ला वाला, ओकरे कर गेंव, कइसे महाराज? कथे, अरे, तुमन तो देवता हव रे, अब्बड़ देवता हे, रजवाड़ा देवता। अउ देवता ल नाम तोर हाथ में हे, पूजा किस। त का करन ददा, 1 लाख तरफ खर्चा करे हंव, अउ नाने वह डांग डोरी वाला हे हमार घर। ओ मनमाने डांग डोरी चढ़ाए, कइसे? हाँ, तब ये दे तुलसी वह पर्दा पर्दा में जागथे अब। अब ओ दारी पूजा करेन ते नी जागे, त कुल के देवता पहिली रे भाई, कुल के इष्ट देवता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली कुल देवता, ओकर बाद इष्ट देवता अउ पितृ देवता। सबो कर आराधना करो। बहू बेटी मन आए हो त बिल्कुल, हाँ, ये हाथ ला अच्छा बना के रखव। तोर हाथ से पांच झन ला पूरे, तोर पइसा दे हे पूरे, त कहाँ पाबे? कइसे? कई झन चोट्टी, चोट्टी। कई झन मन चोट्टी, घर वाला फुरपेंट ला टांग के सेप्टिक गिस नी, ओकर 500 गायब। एमे 500 ल कोन हे? हमन नी जानन, तो लंदरा फंदरा ल। कहाँ ला, अउ चोरा हे चोट्टी। अब भाई ते तो ओकर पत्नी अस गा, सब्बो पइसा ल ओकर आघू म हेर ले, वो कहीं कहीं का, वो पइसा कौड़ी राखे बर तो तोला नाने। तारा कुची ल देथे नी, बहू बेटी ले दो, आज ले तोर घर, तोर दुआर बहिनी, हम ले एक ठोमा, हाँ। हाँ, हाँ, पेंड्रा से सेवन के ओर से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में अर्पण करे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे रे भाई, हव, भगवान के आराधना करो, कर्म ल बिगाड़ना नहीं। हाथ लग चोरी में फंसा दे त गड़बड़, भले तोर पति के गा, लेकिन ओला चोरी करके निकालत हस ते, ओकर आघू में निकाल, ओकरे बर तो तोला नाने हे, ते तो लक्ष्मी हस घर के, कहीं कहीं का नी कहा। हाँ, त चोराथे कई झन मन। जे मन टापे नहीं, ते मन जइसे मुड़ी ल गड़िया दे। आई, ये कइसे जान डारिस दई, हमन तो वहाँ अब्बड़ दिन हो गे। इहाँ सब खुल जाथे, भोरहा मत रबे। मैं पहिली बताएंव का, वो लाल बइगा वाला महूँ ह कहिके। अब जे गांव बइगा रही, ते गांव ओकर चेला आही, त का वो ओकर से छुपे थोरे रही दादा। वो टमड़ी दारही, वो हमें बता दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आज ले उसने मत करहू दाई हो, हैं? हाँ, कई झन मन सुकुरदुम हो गई। अगल बगल देखे, हम आज ले नी करन दई कही। त उसन नी करे के, हाथ बिगड़ जाथे। हाँ, पति तोर देवता हे, ओकर आघू में ले सबो पइसा ला। का कही वो? नी कहे, कुछ नी कहे। तो ओकरे बर तो नाने लक्ष्मी बनाओ, ये हाथ ल अच्छा बना के रखाओ, है नी? ये बात हे रे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुमन लक्ष्मी हो, देवी हो, अब देवी हो तब कर्म ल बना के रखाओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अब हमरे, हाँ, आदिवासी परिवार मन में सब नियम हे, बिल्कुल पूजा करबो धोती पहिर के। शादी होही तो कलेक्टर घलो खोजही ना, तभो धोती पहिर के ही तब ओला हम बरात ला परघाबो, नी तो फुल पैंट पहिरे त जा उधर। ते कलेक्टर होबे त लहुट जा। सही बात हे नी? त परंपरा ल हिंदू धर्म ला हमी मन निभात हन गा, अउ दूसरा में नहीं हे। ते शहर मन में जा ना, वो सफारी सूट ला पहिर रथे इहाँ ले। त कहाँ को उहाँ देवी देवता सम्मान नहीं हे, मानत गुनत नहीं, तमाशा हो गे। अउ हमर डहर वो नी मानत रही ते मान जाथे, जाके बइठ जाबे। तई नहीं ले गा ते आगे हे त मान जाहूं भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त, है नी, भगवान के आराधना करो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर कन्या जनम दे दिस अउ कन्या बनइस, तब तो पंडित देवता मन कथे, "महाराज, एला मुक्ति दे देबो कहत रहेन, त कन्या बन गे गा, एकर पालन पोषण कोन करही, कोन काजर पाउडर लगही ददा एकर?" तब तो महात्मा कथे, "बेवकूफ जैसे बात मत करो, तुम ही पालन पोषण करने वाले हो क्या? अरे, भगवान जनम दे हे त ओकर व्यवस्था करे, ये दे।" हाँ, गौ माता के गोरस पियाबो, त एकर नाम का नाम रही महाराज? अइसे कही तब देखव, अरे किसी जननी ने जनी नहीं से और मंत्र रुद्र पैदा हुई, इसलिए इसका नाम मंदोदरी होगा। अपने अपने वाणी से। इसलिए इसका नाम मंदोदरी होगा। अपने अपने वाणी से। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, एकर होही ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, एकर नाम आज ले मंदोदरी। वो मंदोदरी माता कहाँ ले प्रगट होहे? साधु मन के मंत्र से। ये माला जाप करिन तब इंचे ले, ये दे, हमरो गुरुजी दे हे, इसने माला एक बेटा, राम राम जपबे कही, राम राम जपबे त तरबे, चैतू मंगलू कबे त मरबे, अब दूसरा के नाम थोरे जपबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माला धरे हे, राम राम जपत हे, हाँ, उही माला से उत्पत्ति होहे, काकर? माता मंदोदरी के। का नाम दई? देवांशु जागृत जिड़ाड़ से द्रव्य दान अर्पण करे हे भगवान के चरण कमल में। कते जिड़ाड़ हे? हदा मैनपुर जिड़ाड़। हाँ, दा। चलो ममा दई बर गाना गा दे। ममा दई, ममा दई, दई के ते मोर दई। ममा दई, ममा दई, दई के ते मोर दई। तोला खवाहूँ दूध मलाई हो। भज ले राम, सिया राम, सिया राम। भज ले राम। सब ला ताली बजाना हे। ममा दई सबो ल बनेच बर हे का? अभी नहीं बनबे, भविष्य में बनबे। तोर टूरी अही, ओकर बेटी अही, ममा दई नहीं कही गा? ता सब ला ताली बजाना हे। ममा दई, ममा दई, दई के ते मोर दई। ममा दई, ममा दई, दई के ते मोर दई। तोला खवाहूँ दूध मलाई हो। भज ले राम, सिया राम, सिया राम। भज ले राम, सिया राम, सिया राम। ममा दई, ममा दई, के ते मोर दई। ममा दई, ममा दई, दई के ते मोर दई। तोला खवाहूँ दूध मलाई हो। भज ले राम, सिया राम, सिया राम। भज ले राम, सिया राम, सिया राम। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। कन्या बन गे, महात्मा मन ओला बेटी के बतौर पालन पोषण करत, ओकर नाम मंदोदरी हो गे। आठे पाठे कन्या बाढ़े लग गे, 5 बरस के हो गे कन्या। तब साधु मन बर फूल टोर के नान दे पूजा करे बर, लकड़ी नान दे हवन करे बर। अइसने करते करते कन्या बाढ़त हे, 16 बरस हो गे कन्या। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ 16 बरस होइस नहीं, तब बेटी के बतौर साधु मन के कपड़ा कांचे बर एक दिन सरोवर में चल दिस। बेटी हे ना, कपड़ा कांचे ल गे, अउ कपड़ा कांचत रहा, त एक झन साधु के कपड़ा में लग गे रहा दाग। हाँ, अउ दाग लगे रहा, ये दाग नहीं छूटही। त मोला साधु मन गारी दिही कहिके दांत में चाप दिस बिचारी। का जाने अल्हड़ कन्या। त दाग लगे हे ते काय ददा? एक नैष्ठिक ब्रह्मचारी, एक नैष्ठिक ब्रह्मचारी, अउ रहा तपधारी। धारी। शक्ति स्खलित हो गई, शक्ति स्खलित हो गई, कपड़ा धब्बा लगा भारी। कपड़ा धब्बा लगा भारी। सांसों का तार कहीं टूट न जाए। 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 यहाँ न कोई है तेरा मेरा। यहाँ न कोई है तेरा मेरा। काल लुटेरा जीव को लूट न जाए। काल लुटेरा जीव को लूट न जाए। सांसों का तार कहीं टूट न जाए। सांसों का तार कहीं टूट न जाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक ब्रह्मचारी रहा, तेकर शरीर के शक्ति क्षीण हो गे, अउ शक्ति क्षीण हो गे हे ता, हाँ, वो कपड़ा में लग गे रहा दाग, अउ ओला चाप दिस गा, चापिस त वो शरीर के शक्ति गर्भ में प्रवेश कर लिस। काकर? माता मंदोदरी के, जवान कन्या हे, माता मंदोदरी गर्भवती हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गर्भ रुक गे, कन्या का जाने, अल्हड़ कन्या हे, हैं? अउ साधु मन हावे ते मन जानही गर्भवती काय तेला। है नी, डढ़ियारा मन काला जानही बिचारा मन। अब बढ़े लग गे, सुंदरता बढ़त हे, गर्भवती रथे, ते माता मन अति सुंदरी दिखथे। चंद्र बदनी गजगामिनी, मधुर भाषिनी अति प्यारी, सहज सुशील, अइसे मंदोदरी महतारी गर्भवती हे, तेकर रूप रंग बदल जथे, अब्बड़ सुंदर दिखथे माता मन। हव, हमर गांव में एक झन डोकरा रहिस, वो खतम हो गे, नचकार डोकरा कहाँ हे ओला? चुंदी पाक गे रहय, कोन रे दादा में। काकरो बहू रतिस, गर्भवती रेंगतिस, पाँव पड़तिस नी, काकर घर के रे? कथे फलाना घर। देखबे रे, टूराच होही का, टूराच हो जाय भाई। एक दिन पूछेंव मैं, कथे बबा कहीं मंतर जंतर जानथस गा? अउ मैं मंतर के का बात हे कीर्तन वाला, त कइसे? कुकरी अंडा ल देखे हस नहीं? कथे हव। त एकर का कनेक्शन हे? जे लंबा रथे कुकरी अंडा, ओमे कुकरा होथे किहिस। अउ जे जादा गोलई रथे बोतकू, ओमे कुकरी निकलथे किहिस। त ते कइसे जाने? कथे मैं पोसे रहेंव, प्रैक्टिकल करे हंव किहिस। त माता मन के का बात हे, जे माता के पेट अइसे ढुढुक ले रही नी, वो टूरा पैदा करथे किहिस। अइ नी, अउ जे माता मन गर्भ होत रही, अउ कमर जादा चाकर हो जाही, कमर हा, तेकर गर्भ से लड़की पैदा आथे। हमर गांव भाई, अब इहां कइसे हे, तेला हमन का जान। अब तुमन अजमा लू, नहीं गा? प्रैक्टिकल करे हुए बात हे, माता मन उही ल देख के अजमाथे डोकरी दई मन। पहिली के सियानिन मन, हाँ, सुइन रहय ते मन अजमाय, जेकर कमर जादा चाकर रहय, अउ नोनीच होही तइसे लागथे बेटा, अउ नोनीच हो जाय। बाबूच आही रे कहय त काला देखो, पेट अइसे ढुढुक ले रहय। जादा, हाँ, जादा पेट जेकर दिखथे नी, वो टूरा आथे ओकर गर्भ से। ये अब सियान मन बताय तेला कहत हन जी, अभी अब अंते हो जाही तेला हमन का जान, ओकर कोई गारंटी थोरे हे भाई, लेकिन अनुभव हे। हाँ, वाह, कीर्तन वाला तो इसने कहे रहिस हे, कइसे होगे कहे, उसने झन कबे, भगवान के देन हे, कइसे करबे, नहीं गा? प्रेम से बोल दुर्गा मैया की। अब गर्भवती रथे पहिली माता मन, ते मन जादा नहीं खाय। हाँ, यहू बात हे। अब तो बोजई के मारे ठिकाना जमा देथे गर्भवती मन। पहिली के मन एक थारी निकाले खाय बर, ओकर सास ह गारी दे, जादा झन बोजा त लइका ह लदा जाही, तोर का जाही का? नी खाय गा, धक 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 हो जाय। कइसे दिखथस रे? धक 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 लागथे दीदी। ते एको कौरा नी खाते या? कहाथे पसिया ल पीथों कहाय। पसिया ल पसाय, अतका म अतका सीथा, कुनकुनहा ल नून डारे अउ पिए। हव, त तोर सातू ल पियत हस, केवरी लइका थोरे सहिही भई, पेट भीतरी में ते। अउ पसिया जाय गरम त एती तेती घुचे लइका। हे भगवान, जरत हे भगवान कही। त दई मन कथे, "अई खेलत हे या खेलत, कहीं प्लेग्राउंड खेलही हे, इहाँ खेल मैदान हे का?" नइ हे, ओला जरत हे। पसिया ल पीही त नी जरही गा केवरी लइका ला। अउ कई झन नी खेले तब वो गोठियाथे माता मन, 3-4 दिन होगे बहिनी नी खेलत हे, पसिया ल पी, अभी खेलही वो। ते दवाई चला नी जानत तब कहूँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आपके बहू बेटी मन तो वो चीज ल जानेच नी, आपके मन ल कही देन ते ह, जादा झन खा, कबे थारी सुद्धा फेंक दी। हे नी, ओकर घर वाला ही तेला कही, "केरा न आनबे।" तोर दई के मारे मरत हन हमन, दई खाय पिए नी मिले। वो 2 दर्जन केरा ल नानही, अउ कतका जुवान खाही नी, ते घर भर के ते फोकला ल नी जानस। 2 दर्जन केरा ल खाही तो लइका बने रही गा? वो साल भर ले लइका पैदा आथे, साल भर में छट्ठी करबे, तभो मुड़ी नी जमे रहय। मैं कई जगह जाथों त देखथों, ए दे बबा, ई लइका हरे, अब मुड़ी ल बने धरबे नी जमे हे। कतका दिन होगे? साल भर। काबर केरा ल खाय दुखही, लइका गेदगेदहा होगे। भले प्रोटीन हे गा, लेकिन हदरही के मारे खाबे त वो तो नुकसान करही ना। कोई चीज ज्यादा अति वर्जित हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अति वर्जित हे। हाँ। जादा खाय के नी होय कोई चीज ला, वहेच कहिके बोजत रहबे त कइसे हो? लइका भोगा जही डिलीवरी में, तुही ल परेशानी। आजकल माता मन समझत नहीं ओला। पहिली ऑपरेशन होत रहिसे, कहाँ के हॉस्पिटल अउ का, ये रोडे नी बने रहिसे। ओ गाड़ी जाय ते कई ठन बांठ निकल जाय। अब्बड़ बड़ बोल्डर गा। सिवनी में इहाँ साइकिल चलातान, इधर नावाडीह जान, कीर्तन में हिचो आय वहाँ पहिली। हाँ, मोर ले पहिली कलाकार हे तरुण भैया। मैं उधारी नारद सन झुमका बजा लाए, तब वो मोर सन ढोलक बजाही, कर घर वहा डहर रहिस। वो करा बजरंग बली डहर, अउ डहर। नान, अब एको कनी गा, हे नी? अब बेटा बहू वाला होगे, अब नाती नतरा आने वाला हे। नहीं गा, अब बहू आगे त नाती नी आही जी। हव, अब वो देख ले, वो अउ बिहाव करे के लइक दिखत हे। कलाकार मन के उमर ह नी तक आय, मैं बता देत हूँ। हव, मोला सब झन बबा कथे, बबा, जिहाँ जाबे तिहाँ बबा, बबा कथे। हमन हाँसथन, मैं बेंजो वाला ल कथों, एकर डोकरी दई कथे, "अरे यार, मोर सन तोरे बिहाव होय का?" ते मोला बबा कथे, त कइसे करबे? लाइने हे बबा के लाइने। कइसे? हव। अउ 86 के जनम हे मोर। इहाँ के लइका मन सब पढ़े मोर सन। ओला पूछत रहेंव, एक झन भगवान सिंह कहाय, काय कहाय? का जात हे वो? रोड़ेच हे ना? हमें दीवान कहीं पार रहे तोर करना। हव, त वो टमड़त रहिस, "हमर गांव तो सिदार विदार नहीं हे गा," अइसे कहे। हव, भगवान सिंह, वो मोर सन पढ़े हे। वो कतक दिन के वो? हावे के नहीं? धुन कांचो फरार हो गे हे कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता एके संग बइठन। हौ, अउ उज्जर झलोक रहे, दूसरो झलोक में। अब बन गे, बन गे, नहीं तो फेर सोच ले रह कहीं। ता 35-40 झन तो हमरे गांव के रहन। कोनो कहीं करे, 1:30 बजे खाना छुट्टी में घेरन। कइसे कहे रे कही? हमर गांव के मन ला बड़ डर रहा है। बता, सब जाए छुरा गा, कहाँ के स्कूल पहिली? हाँ, कामराज, पेर्रा, सिवनी, है नी, विजयपुर, वहाँ नावाडीह, कहाँ कहाँ के लइका मन सब साइकिल में जाना है। हाँ, अल्लर के होत ले 5 बजत ले आना है। अउ उहाँ का आत ले अल्लर हो जाए इहाँ। ता प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, मैं सबर दिन के चतरा में देवता धामी चढ़ाए तेला खाओ। छुरा के ठूठी मौली, बजार के दिन पइधे रहंव। हव, सब आए गा, मरारिन मन, बोर्रा बांधा लाए। मरार मन अब्बड़ हे उहाँ, एकर ससरार में। सब आए, ते मन कोनो पताल चढ़ात हे, कोनो रमकलिया, है नी, कोनो भांटा। मैं सनिचर के पइधे रहंव। सब टूरा जाए त मैं रेंगत आंव, देखो, ठूठी मौली चढ़े रहा यहाँ कर, त वो ठूठी मौली थोरे खाही, वो पताल ला। ता सब बोल झोला म भरो, लेगों मैं। ता कहाँ के रे कहा? ओ ठूठी मौली के, कान में दो कहा देवता, कहीं नहीं होय, ते नहीं खाबे, त हम खाबो न कहा। अब मैं झड़ो ला, हव, देवता धामी के का होई गा? अब ते चढ़ा दे, तोर काम बन जाए, मोरो काम बन जाए, चल। से कही, ता, ओ ठूठी मौली में सनिचर के पइधे रहंव, अउ जतका बोर्रा मादा के मन आए, बरात मन सब चढ़ाए, कोनो गोभी ल चढ़ा दिहे, कोनो नवल गोल ल ढुलोथे। हाँ, सनिचर के मैं पइधे रहंव, हाँ, ले चढ़ा, तब मैं जाहूँ कही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता मैं पहिली ल केहेंव ना, वो देवी देवता बर जिद्दहा आदमी हूँ मैं। भाई देवता है, वो का करही गा, ओकरे लइका, खाबे त खा। बने कथों मैं, मइनसे ल खाए बर थोरे देवता बने हे भाई। हमन ह तोर पूजा करत हन, तिही हमन ल थोरे हे कह दे, अइसे कहे। वो मानही चोहा, काबर नहीं मानही? तोर सद्भावना अच्छा रहाय। हम तोर पाँव परत हन, ते ह उजटी करबे त फेर ओकरो दवई। हाँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कन्या गर्भवती हो गे, अउ देखिन कन्या ल नहीं ते एकर जवानी आथे कहात। वो जवानी नहीं, गर्भवती हे भैया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही समय में एक दिन फूल टोरे बर वाटिका में चले रहे, बिहनिया के बेरा हे जी, फूल टोरे ल पहुंचे हे। कोन हा? मंदोदरी माता। ए हवा मेरे संग संग चल, मेरे दिल में हुई है हलचल। ए हवा मेरे संग संग चल। बहे नदिया का पानी कल कल, मोहे आस मिलन की हर पल। ए हवा मेरे संग संग चल, मेरे दिल में हुई है हलचल। सुंदर कुमारी फूल टोरथे, जवानी अवस्था गर्भवती हे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओतकी जुवार घटना घट गे, कोन आगे ददा? अजी लंकापति रावण, लंकापति रावण, आवन लागे भैया। आवन लागे भैया। पुष्पक यान से, पुष्पक यान से, आवन लागे रावण। आवन लागे रावण। आए हन ते जाए बर हे काली, ये जीवरा तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जीवरा ह तोर मन के नोहे। हाँ, फूलबाई माता भरवा मुड़ा से 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। आए हन ते जाए बर हे काली, ये जीवरा तोर मन के नोहे। आए बर हे काली, ये जीवरा ह तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जीवरा तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जीवरा तोर मन के नोहे। जय। ये सब बात हे सुंदर। पुष्पक यान में रावण चले आत रहय, जइसे रावण आइस त नजर पड़ गे मंदोदरी ऊपर, अरे, ये कन्या अति सुंदरी हे, अगर लंका चली जाय त लंका शोभायमान हो जाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, पुष्प टोरत रहय ते टाप ले हाथ ल धरिस गा ओकर, अउ टाप ले हाथ ल धर के पुष्पक यान में चढ़ाय लग गे। मंदोदरी कथे, "छोड़, छोड़।" वो चोट्टा ह काला छोड़ही? कइसे? पुष्पक यान में चढ़ा लिस, अउ घबराती क्यों है, मेरा नाम लंकेश है। अब चिल्लात हे, आवाज लगात हे, चले जात रहय गा। त कते डहर ले लेगत रहय ओला? पंपापुर डहर ले। त पंपापुर के राजा कोन? अरे पंपापुर से, पंपापुर से बाली आगे भैया, बाली आगे भैया। देखते ही रावण को, देखते ही रावण को मन में क्रोध छाया, मन में क्रोध छाया। जो बोएगा वही पाएगा, जो बोएगा वही पाएगा। तेरा किया आगे आएगा, सुख दुख है क्या सब कर्मों का। जैसी करनी वैसी भरनी, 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 जैसी करनी वैसी भरनी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। पुष्पक यान में जात रहय रावण, उही ल देख डारिस कोन? बाली। बाली कथे, "अरे, एक नारी के हरन करके ले जा रहा है।" मारिस उछांग अउ पुष्पक यान में वहू चढ़ गे। चढ़िस अउ एक डहर के हाथ ल मंदोदरी के बाली पकड़ ले, एक डहर ल रावण। रावण कहे लगे, "रे बानर, मेरे आड़े मत आ, नहीं तो लंगूर पकड़ के समुद्र में डाल दूंगा।" बाली कथे, "का कहे? मोर आड़े मत आ, नहीं तो लंगूर पकड़ के समुद्र में डाल दूंगा।" अइसे कहिस तब तो कहे लगे, "हाँ, हाँ, ते कहत होबे अलवा जलवा बेंदरा होही कहि।" कइसे? तोर पूछी, मोर पूछी धरत ले तोला देखत रहूं, तोर 10 ठन मुड़ी हे नी, तेला जिमी कांदा पोथी सही उखाड़ दूं किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रावण कथे, "बेंदरा बड़ा ढीठ हे रे।" कइसे? त अतुल बल बाली, बाली जेकर सामने में खड़े हो जाय, ओकर आधा बल ह बाली में आ जाय, त काला घबराही? तोला नी मुरकेटही ओ। ये दे, रावण, एक डहर रावण, "छोड़, कन्या मेरी है," अला ला ले कहिके ओती रे, हुप कहिके एती रे, बीच में रहय छोकरी कथे, "आई, आई, ये मन कइसे?" झगरा होथे अजरहा मन, मईलोगन बर झगरा होय ला। एक घांव एती रे, एक घांव एती रे, एक घांव दोनों झन संघरा तीर दिन ददा। अउ संघरा तीरही, डेना ल धर के बांचही गा। अतुल बल बाली, अतुल बल रावण, डेना ल धर के तीर दिन, छोकरी ठाड़ चिरा गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ठाड़ चिरा गे, ये त गा प्राण निकल गे, फेंक दिन। अब मर गे तेला थोरे राखे रही भाई। त आधा आधा चानी चीर दिन, फेंक दिन, पंपापुर चल दिस बाली अउ रावण लंका चल दिस। कन्या मरे परे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कन्या मरे परे हे ते कहे लग गे। हाँ, साधु मन कथे, "अरे बेटी कइसे नइ आहे, अतका जुवान हो गे, हे नी? अतक जुवान हो गे, बेटी कइसे नइ आहे?" फूल टोरे ल गे। साधु मन जाके देखिन ते कन्या मरे परे रहय। एला बघवा चितवा हटक दे हे तइसे लागथे भइया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे किहिस तब बघवा चितवा हटकतिस ते कन्हो काला खखोलतिस, ये तो ठाड़ चिरा हे। तब महात्मा देखे लग गे आँखी मूंद के। साधु मन आँखी मूंदथे, तहन सब दिख जथे, डीडी डायरेक्ट मेट्रो चैनल पूरा। पूरा देखिस रावण अउ बाली में झगरा हो हे, अउ दोनों झन ठाड़ चीर दिन एला। अब अगर एला जोड़त हंव, हे नी, त फेर रावण अउ बाली आही, फेर झगरा होही, तब कइसे करंव? हे नी, एला दू झन कन्या बना देथंव। देख, ठाड़ चिराय रहय, अउ मरे परे हे बिचारी। काय? ओए, काबर आय? गोठियाए बर? ओतका धूर ले। चुपे नइ रहतिस गा, गोबर चोट्टा हे, इहाँ तमाशा करत हे। चुप रह, हल्ला नइ करना हे, हैं? ये भिड़े हे अपन। ये आदमी तन उत्तम तन हे दाई ददा, मर गे त पाट दे नी भून दे, अउ दूसरा जीव होथे उसने, ऐ नी, नी होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दूसरा जीव मन होथे का उसने? नी होय। हाँ। मइनसे तन अइसे तन हे, ये मर गे त पाट दे, नी भून दे। दूसरा जीव मन मर गे त फेंकाय परे रथे बिचारा मन। कइसे? न छट्ठी म इसने नी होय। छट्ठी बर बिहाव म होथे इसने काम। कुकुर जनमथे त होथे का कीर्तन वीर्तन? धुन रामायण होथे। अब मरथे तभो कहीं नी होय बिचारा। मइनसे जइसे तन हे, जनम लिही छट्ठी म तभो संस्कार। अइनी बर बिहाव होगे तभो संस्कार, मर गे तभो संस्कार। ये मानव तन उत्तम तन हे। मर गे त पाट दे। हव, नी पाटबे तभो ये हाड़ा अब्बड़ काम आथे। हाँ? अभी तीन ठन केस होगे गरियाबंद जिला में, मरे रहिन तेकर लाश ल निकाल डार रहिन, पकड़ा गे त सजा होइस नी। भई ये काम नी आतिस त काबर निकालतिस? त ये आदमी हाड़ा अब्बड़ कीमती हे। महाभारत में एक ठन प्रसंग हे, कौरव के ओकर ममा शकुनी भांचे कहाय जा रहा, वो टोनहा रिहिसे, ओ दारी मैं नी रहेंव, ओकर अंगरी मंगली टोर दे रहतेंव मैं। अब टोनहा रिहिस गा, अपन ददा के हाड़ा के पासा बनाय रिहिसे। अट्ठा रे कहे त अट्ठा, दुआ रे कहे दुआ, तिया रे कहे तिया, एको कनी। भगवान जेकर साथ में रिहिस पांचों पांडव, तेला पांग दिस। नानमुन हे पंगरहा मन, वो देवता धामी ल छूत कर देथे, पांग देथे गा। ता सावन के हरेली के पहिली वो मन सीखथे, हरेली के बाद ए पार बइगा मन सीखथे। त बइगा सीखथे ते समझ आथे, काकर घर फूके ल जाथे। वो पार सीखथे ते मन काकर घर जाथे कथे। समझ नहीं आत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता, हे नी? ये आदमी हाड़ा अब्बड़ कीमती, उसने एक झन, हाँ। छोकरा एक्सीडेंट होगे गा। अब एक्सीडेंट होइस त ओकर गोड़ टूट गे। अब गोड़ टूटिस ते रायपुर रिफर कर दिन। दू झन अउ गिन ओकर संग। कइसे होगे महाराज? अइसे कथे, एकर पैर टूट गे हे साहब, कइसनो करके जोड़ देते। डॉक्टर कथे तो पूरा टूट गे हे यार, काटना पड़ेगा। अरे बड़वा हो जाही गा, इही कमइया धमइया हे। कइसे? कइसे करन? भले 1 लाख उपरहा ले ले ददा, लेकिन जोड़ तो दे। 1 लाख के नाम सुनिस, रायपुर के बात हे, वो छत ऊपर चघ गे डॉक्टर ह, अउ छत ले देखिस त एक ठन कुकुर मरे परे रहय ददा। जय बाबा रामदेव, हाथ गोड़ ला टांग देव। कुकुर मरे रथे तइसे फूल जथे, गोड़ नी टंगा जथे वो। अउ जय बाबा रामदेव, हाथ गोड़ ला टांग देव, ओला देखिस, अउ देखिस त कथे डॉक्टर, "अरे कंपाउंडर हो, काय? जा रे कुकुर के गोड़ ला गोंद के लानहूं।" चाक ले गोंदिन गोड़ ला, लानिन गा। आदमी के हाड़ा टूटे रहय तेमे कुकुर के हाड़ा ल फिट कर दिस वो। अउ फिट करके प्लास्टर कर दिस। 1 महीना बाद आना, 1 महीना बाद आइस त प्लास्टर ल खोलिस, चल खड़े हो, दर्द करथे साहब, ले 1 महीना के अउ दवाई लेके जा, अउ कोई टेंशन होही त आबे। फेर आइस गा, 1 महीना बाद दवाई सिराइस तहन डॉक्टर देखिस ते कथे, "कइसे आय जी? छोटे बड़े होथे जी पाँव ह? सीढ़िया म चढ़था तब पिराथे, मोटरसाइकिल किक मारथा तब पिराथे, कमाथा धमाथा तब पिराथे, धुन सुतथा तब पिराथे।" वो मरीज ह कथे, "न तो छोटे बड़े नी होय साहब, न सीढ़िया म चढ़थो त नी पिराय, न मोटरसाइकिल चलाथो त नी पिराय, न कमाथो धमाथो त नी पिराय, न सुतथो त नी पिराय, त काबर आय हस?" एके ठन प्रॉब्लम हे बबा, बाथरूम जाथो ते गोड़ अपने अपन टंगा जाथे कि। एके ठन प्रॉब्लम हे, बाथरूम जाथो ते गोड़ अपने अपन टंगा जाथे। वो डॉक्टर कथे का टेबलेट मेबलेट नहीं हे, ते जोड़े ल कहे त मैं जोड़ देंव जी। अउ कुकुर के आदत हे, वो तो मरत ले टांगथे अजरहा। वो देवता धामी नी समझे, तोला काला समझही। ता, अरे माटी के चोला, अरे माटी के काया, हरि के भजन गुना गा लेना। माटी के चोला, अरे माटी के काया, हरि के भजन गुना गा लेना। अरे माटी के काया, अरे माटी के चोला, हरि के भजन गुना गा लेना। अरे माटी के चोला, अरे माटी के काया, हरि के भजन गुना गा लेना। जब जनम धरबे कोलिया के, जंगल झाड़ी में आबे जी, जंगल झाड़ी में आबे। जब जनम धरबे कोलिया के, जंगल झाड़ी में आबे जी, जंगल झाड़ी में आबे। अघन पुस में जाड़ ठनकही, अघन पुस में जाड़ ठनकही, हुमा हुमा नरियाबे रे, माटी के काया, हरि के भजन गुण गाना। अरे माटी के चोला, अरे माटी के काया, हरि के भजन गुना गा लेना गा। अरे माटी के काया, अरे माटी के चोला, हरि के भजन गुना गा लेना। अरे माटी के चोला, अरे माटी के काया, हरि के भजन गुना गा लेना गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान ग्राम देवी देवताओं की जय। ये बात हे। सुंदर कन्या मरे परे रहय तेला साधु मन लानिन, मंत्र अभिमंत्रित करिन, कमंडल ले जल छींच दिन, कन्या दू झन होगे, डबल रोल। त गा, दुई प्रगट राजकुमारी, दुई प्रगट राजकुमारी, दुई प्रगट राजकुमारी, दुई प्रगट राजकुमारी। रति के अनुहारी, रति के अनुहारी, रति के अनुहारी, अनुहारी। जय हो। दुई प्रगट राजकुमारी, दुई प्रगट राजकुमारी। दुई प्रगट राजकुमारी, दुई प्रगट राजकुमारी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, दू झन कन्या होगे, गर्भ बंट गे ना, गर्भवती रिहिस हे, अउ ठाड़ चीर दिस त दू झन कन्या बनाइन, त दोनों गर्भवती हे, एक के नाम तारा अउ एक के नाम मंदोदरी। प्रेम से बोल मंदोदरी मैया की जय। मंदोदरी अउ तारा दू झन नाम पड़ गे ओकर। शरीर एके ठन हे, लेकिन महात्मा मन ओला दू ठन बना दिन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तारा अउ मंदोदरी नाम पड़ गे। हाँ, नाम पड़िस हे कन्या मन ला, साधु मन कथे, हाँ, अब ये मन ले हमर कर नी राखन जी। काबर? ये कन्या जवान हो गे हे, अउ एक ठन घटना हो गे, अउ साधु महात्मा मन घुमैया, अउ जवान कन्या ल जंगल में कहाँ रखबो, तब कहाँ, कोन ला दे? ओ समय में राज करत रहिस कोन? मैदानव। हाँ, ओकरे राज में चले लग गे। मैदानव के राज में चलत हे, साधु संत मन कन्या ले गे। त पहावत बीना मधुर मधुर तोर बंसी हा सुनाथे। आ, आ जा हो मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। आ जा हो मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। पहावत बीना मधुर मधुर तोर बंसी हा सुनाथे। आ, आ जा हो मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। आ जा हो मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। आ जा हो मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। आ जा हो मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। जइसे मैदानव के राज में पहुंचिन हे, दोनों कन्या गर्भवती रहय ना, तारा मंदोदरी। कहे लगे मैदानव, "आओ, आओ प्रभु आओ।" संत दरस जिमि पातक टरई, साधु संत के दर्शन होथे त करोड़ों जन्म के पाप धुल जथे पावर। आओ, आओ महाराज। मैदानव कोन हे? विश्वकर्मा के बड़े बेटा हे। विश्वकर्मा, ओकरे बड़े बेटा के नाम मैदानव, अउ दू झन अउ बेटा रिहिस, नल अउ नील, जे भगवान राम बर पुलिया बनाइन, पथरा ल फेंक के उफला जा। हाँ, एक झन बेटी, ओकर नाम बरहिष्मती, जे अयोध्यापुरी शादी हो गे रिहिस हे, उत्तानपाद राजा के ओकर छोटे भाई प्रियव्रत। भागवत कथा के प्रसंग में आथे, हे नी? हाँ, भक्त ध्रुव के ओकर काकी होय रिहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। विश्वकर्मा के तीन झन बेटा, एक झन बेटी। ये तो बड़े बेटा हे मैदानव, यहू ठेका लेके बनाथे बिचारा। लंका ले सही तेला बनाने वाला कोन हे? मैदानव तो बनाइस। पहिली विश्वकर्मा बना रिहिस, अब ठेका वो लेथे त वो बनाइस बिचारा। ये दे, पांचों पांडव मन बर, हाँ, इंद्रप्रस्थ बनाइस ते कोन बनाइस? वो मैदानव बनाइस। ये दे। सुंदर विश्वकर्मा आगे। अब विश्वकर्मा हा मैदानव ओकर बेटा, हे नी, मैदानव के राज में पहुंचे लग गे, संत मन ल स्वागत करिन, "आओ, आओ महाराज, आओ।" कइसे आए हो? कथे, हमन नकारा नइ आए हन, मैं दानव, हमर बेटी ये मन दोनों झन। अब आज ले लब तोला देत हन। कहिस, अहो भाग्य महाराज, मोर घर दू दी झन लक्ष्मी आथे। कइसे? मोर अंगना ल पवित्र कर देव, एक के नाम मंदोदरी अउ एक के नाम तारा। ये दे। अइ नी? कन्या मन ल सौंप दिन, साधु मन चले लग गे। अउ साधु मन गिन त, हाँ, मैं दानव राज में शिव जी के मंदिर हे। अउ शिव जी के मंदिर हे, तिहिचे पूजा करे ल जात हे। कोन? मंदोदरी अउ तारा दोनों झन गर्भवती, अति सुंदरी हे। भोलेनाथ के दरबार। तग भोले बाबा डमरू वाला महादेव, मैं तोरे पूजा करथों भोले बाबा। भोले बाबा डमरू वाला महादेव, तोरे पूजा करथों भोले बाबा। भोले बाबा डमरू वाला महादेव, मैं तोरे पूजा करथों भोले बाबा। भोले बाबा डमरू वाला महादेव, तोरे पूजा करथों भोले बाबा। सुंदर शिव जी के दरबार चले लग गे। शिव जी में जल अभिषेक, दूध दही, बेल पान, धोवा धोवा चाउर, अउ मस्तक में त्रिपुंड चंदन लगाए लग गे। चंदन के प्रकार के? हिंदू धर्म में चार प्रकार के चंदन। अउ कइसे कइसे चंदन? काकर हावे इंदी बिंदी, काकर हावे आड़े, काकर हावे चीरे फाड़े, अउ काकर हावे ठाढ़े। चार प्रकार। तो पहले नंबर के चंदन काकर हे? पार्वती के इंदी बिंदी, जे दुर्गा, सरस्वती, लक्ष्मी देवी पूजा करथे, ते माता मन अइसे बिंदिया लगाथे, अइसे, अइसे मुड़ी ल डोलावो, वो टिकली लगा हे, ते का माता जी के चंदन हे, आप मन लगाथव। पार्वती के इंदी बिंदी, त काकर चंदन आड़े हे ददा? शंकर जी के आड़े। शिव जी के मस्तक देखबे, त्रिपुंड चंदन लगथे, अइसे एक मुठा राख ल धर अउ कनपट के जात ले बोथ जा, आड़े होगे नी। पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े, त काकर चंदन चीरे फाड़े वाला हे ददा? रामचंद्र के चीरे फाड़े। ए दे, मोर दिखा धुन पसीना म बोहा गे। तीन डंडा हे ना, अइसे, अइसे तहन अइसे। तेला काबर लगाथन? दुनिया के मन पाँव परथे कहिके। धुन फैशन बर हे कथे। गुरु बनाबे तहन गुरु जी मस्तक में देवता ल बइठार देथे। एक ठन डंडा राम जी, एक ठन लक्ष्मण, बीच में लाली हे ते सीता मैया, अउ नाक के गड्ढा में बइठे बजरंग बली। पूरा राम दरबार लगे। अउ ये चंदन ल लगा के गलत काम करबे, त नकसुरा म बजरंग बली बइठे, एके गदा दिही तो ददा नइ बाँचस। त तो कतको साधु मन जेल भोगत हे, चंदन लगाए बंदन के, घर बिगाड़े जन जन के। पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े, रामचंद्र के चीरे फाड़े। त काकर चंदन ठाढ़े हे ददा? कबीरदास के ठाढ़े। कबीरहा मन ल देखू, टीप नाक ले सरेरथे, चेथी जात ले जा। इंडिया ल पाकिस्तान बॉर्डर पार हो जाथे उंकर चंदन। तग चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। ओ चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। भजन करो रघुनंदन का, भजन करो यदुनंदन का, जीवन सफल बनेगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। दुनिया दगा दगा हे, स्वारथ के सब सगा हे। दुनिया दगा दगा हे, स्वारथ के सब सगा हे। याद रखो मस्तक पे लगा, याद रखो मस्तक पे लगा, चंदन दगा न देगी, भक्ति दगा न देगी, भगवान दगा न देगा। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जलाभिषेक, दूध दही, बेल पान। शिव जी बड़ा विचित्र देवता हे। ओकर मन आगे त एक एक घांव प्रगट, अउ मन नहीं अइस नहीं तोर जीवन बीत जही दादा। ता एक झन उसने बावा रहय, बावा, अउ तरिया पार में शिवलिंग। पहिली 4 बजे नहाय ल जाय, कुकरा बासे। अउ रामायण में झलोक बरनन हे, गौतम ऋषि नहाय ल गिस नी, कुकरा बासिस त। कइसे? अब तो कुकरा च नहीं, मंतिया मन सिरा देथे सब कुकरा। काकरो घर कुकरा देख डारी त ओकर धुरकी धर देथे, ले कतका म देबे बोल। अइसे कही। ता, ते जतका कहि देस ओ लइक डारे, ओ काला बासही गा। कुकरा च नहीं हे, काला बासही ओ। ता, पहिली कुकरा बासे तब नहाय ल जाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। का नाम बताइए? हाँ, अंशु नागी। रियो कुमारी परिवार की ओर से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। ये पहिली कुकरा बासे तब नहाय ल जाय, कुकरा बासत ओ बावा रहय ते नहाय ल जाय गा। अउ नहाय ल गिसे, हाँ, जल अभिषेक करे, दूध दही धोवा धोवा चौर चढ़ाय, बेल पान पूजा करके आय। जइसे पूजा करके ओकर आती होय, त रउ छोकरा गरवा ढीले ल जाय, तरिया पार बल। जात जात देखिस रउ छोकरा ठोमा ठोमा चौर चढ़े, घुसिया गे रउ छोकरा। ये बावा पगला गे, लोग लइका खातिर ते चौर लइहा फोकट के पथरा म चढ़ात हे कहिके, वो शिवलिंग ल दू तीन टेम्पा दे दिस। अउ दू तीन टेम्पा दिस अइसे शंकर जी ओहा, कइसे? महीना भर पूजा करिस बावा तेकर कर परगट नहीं होइस। वो दू तीन टेम्पा दिस तेकरे कर परगट होगे दादा। ता डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया। डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया। संग में भूत लिया, प्रेत लिया, सांप लिया, आए भोले डम डम आप डमरू बोले। आए भोले डम डम आप डमरू बोले। डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया। डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया। संग में भूत लिया, प्रेत लिया, सांप लिया, आए भोले डम डम आप डमरू बोले। आए भोले डम डम आप डमरू बोले। आए भोले डम डम आप की डमरू बोले। आए भोले डम डम आप की डमरू बोले। प्रकट होगे भोलेनाथ महाराज, गला म सांप हे। ये देती देखना हो, सांप निकलत हे, अंते ल देख। गला म सांप, डमरू त्रिशूल धर के प्रकट होगे, अउ रउ छोकरा घबरा गे। हाँ, ते कोन अस गो? कथे, मिही त अवघड़दानी हों, तोर मार के मारे डर्रात हंव किस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे दुनिया चढ़ाथे भइया, ते कार मारथस बिहनिया ले, तोर मार में सिहर गेंव। अउ का वरदान मांगबे त मांग ले। ओ रउ छोकरा कथे, वरदान देबे गो? कथे, हव। त एक वरदान दे महाराज। कइसे? हे नी, जेला मैं मर जाय कहंव ते मरिच जाय किस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओ रउ छोकरा का वरदान मांगत हे? जेला मैं मर जाय कहंव न महाराज, ओ मरिच जाय किहिस गा। शंकर जी कथे, तथास्तु, जा, जेला ते मर जाय कबे ओकर बबा नइ बांचे, मरिच जाय। हाँ, फेर बिहनिया ल मोला झन ठठाबे। शंकर जी अंतर्ध्यान होगे, ओ रउ छोकरा गरवा नी ढेलिस। ओ कले लहुट के आगे, अउ लहुट के अइसे ओ सोचत हे, हाँ, अच्छा बैंक ले पइसा धर के आत रही, ओ नरवा कर रहे रहूं, ये मरिच जाय कही पट ले गिर जाही। अब मोटरसाइकिल अउ पइसा मोरे कहा देख ओ रउत। अउ गरवा नी ढेलिस, घर आगे, अउ लोटा म पानी धरिस, अउ दुक्की चल दिस जी। अब ओ दारी थोरे सेप्टिक बाथरूम रिहिस हो, भतका डहर जाना हे, जंगल डहर। अउ रउ छोकरा बइठे हे बहिर, उही डहर ले हिरन निकल गे। चितर, बछवा बरोबर। हिरन ल देखिस त रउ छोकरा के लालच जम गे। ओ रउ छोकरा कथे, हिरन मरिच जाय किहिस गा। पट ले गिर गे हिरन। पट ले गिर गे, बहिर बट्टा ल उठिस अउ हिरन के गोड़ ल धर के तीरत हे, बछवा बरोबर हिरन हे, एके झन तीरे ल सकबे। पसीना पसीना हो गे। रउ छोकरा कथे, "अरे, एला लेगहूं तहन मैं पीला घर भर के खाही, अउ तीरे बर एको झन नी आत हे। अइसने म घर भर के मर गे का रे किहिस नी, सब्बो बामी सही सलाह।" वो तो वरदान पाय रहय का, जेला मैं मर जाय कहंव ते मरिच जाय। अउ का कहत हे, तीरे बर एको झन नी आत, अउ लेगहूं तहन मैं पीला खाही, अइसने म घर भर के मर गे का रे किहिस नी, सब्बो बामी सही सलंग गे ददा। त गा, अउ तीरत तीरत आत हे। हव, रउ छोकरा, त कति बहिर बइठे ते नी जानतिस गा, जरहा। अपने मैला ल अपने खूंद डारिस। अपने बहिर बइठे हे, अपने खूंद डारिस, घुसिया गे, कोन हे रे रद्दा रद्दा म बहिर बइठे, ये बइठइया मर जाय कहि दिस गा। त तिही बइठे हे, दूसरा मरही, अपने मर गे। त शंकर जी वरदान दिस त कहीं पइस हो, कइसे? हाँ, अपनो विनाश करिस, अउ दूसरा के घलोक विनाश करिस। फोकट के वो हिरन के जीव चल दिस, अउ फोकट के एकर जीव चल दिस। कइसे? तब शंकर जी करा कोई देवी देवता के दरबार में जाथो पूजा पाठ करे ना, त ये शांत रहय, अउ टेंशन हे त मत जा। त पूजा करत हस तेला हुदरी कोचकी होत हस। इहिच करबे हमन, त उसने गुस्सा करे बर गे हे, त मत कर पूजा, तोर फल ह अंते तंते मिलही। पूजा करे जाही त लइका मन ल कई झन ठोसर जथे माता। मोर प्राण खाए बर आहत दो कहा, तोर ददा का नी जास खाई। त अइसे करथे जरूर, लेकिन मैं देखे हूँ भाई, अइसे उठाही तो वो लइका बाँचही गा। जवान में अइसे अइसे करबे त, त मैं देखे हूँ माता मन अइसे जरूर करथे, लेकिन वो लइका कर लेगही त हम अइसे कर देथे, तीर दिही ठेकही भात। अब ममता हे ना माता के, एक घांव हकरस ले दिही तो लइका बाँचतिस? नी बाँचतिस, लेकिन अइसे करथे तो ददा का नी जात कही, ई डहर तीर दिही। अउ हमर छोकरा मन के अलकरहा हे, वो उठ गे तब बरसे बिना नी छूटे वो। छोकरा मन के हे, वो तोर पक्ति टूटे त कहीं टूटे। अउ दाई मन अइसे जरूर कही, लेकिन अइसे तीर देथे ई डहर। वो लइका ल जादा ठोंकन नी परे, नी त भक ले देते त बाँचतिस लइका। माँ के ममता हे गा, त माँ तोर ममता जग मा हे महान वो, ओ, कइसे करों मैं दाई तोर बखान। तोर ममता जग मा हे महान वो, कइसे करों मैं दाई तोर बखान वो। ओ, त अब्बड़ ममता हे माता मन के गा। अब लइका मन आजकल उही चीज ला भुला जात। त माता मन के कम ममता हे, खात रही एती, लइका ल पियाते रथे। लइका ल पियात हे, खात हे, ले बेटा, 12 बजे आहूँ पियाय ल पहिली। जाय भई, नींदे कोड़े ला। लइकोरिन मन नींदे कोड़े ल जाय। हाँ, नींदत रहय। लइका एती रोय ना, त अपने अपन पनहत निथरे। देखे ते मन कहाय, "जान बहिनी, लइका भुखा गे होही।" हे नी? कम ममता हे गा। वो लइका एती रोतिस ते दूध अपने अपन छलक जाय। हम देखेन वो चीज मन ल सब आए, लइकोरिन मन। अब तो अब्बड़ सुविधा हो गे। हव, लइकोरिन हो गे तो तोर छुट्टी हो गे। ते गाना गात रह घर में। त, हे नी, टूरा नी जाने रे, नी जाने। कइसे करथस वो? नी वो, लइका ल खेलात हों, लइका ल नी खेलाय, वो ददरिया जमात हे बिचारी। कोनो नइ जाने रे, नइ माने, गीता अउ रामायण। कोनो नइ माने रे, नइ जाने, गीता अउ रामायण के। कोनो नइ जाने रे, नइ माने, गीता अउ रामायण के। कोनो नइ जाने रे, नइ माने, गीता अउ रामायण के। काया माया मा जम्मो भुला गे। काया माया मा जम्मो भुला गे। काया माया मा जम्मो भुला गे। श्रीनाथ नारायण के गीता अउ रामायण के। नइ माने रे, नइ जाने, गीता अउ रामायण के। कोनो नइ जाने रे, नइ माने, गीता अउ रामायण के। कोनो नइ जाने रे, नइ माने, गीता अउ रामायण के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब तक ममता हे माता मन के, त बाई आथे तहन दई ल भुला जथे आजकल। बाई आगे त दई ल भुला गे, दई कहात रात दिन खांसत हथों बेटा, एको सूजी लगा, रात भर में मर जाबे वो। साइकिल पंचर हे, बिहनिया लेगहूं। ओकर बाई ल कहन देना, चल न जी सिवनी से आएंगे, हाँ चल बैठ, रिंग टूटे त कहीं टूटे देखे जाए। दई मर जाए त मर जाए, बाई के फरमाइश पूरा हो जाए। अउ उसने बेटा मन वहाँ चिकमिकी बांध के डोंगरगढ़ जात, चलो बुलावा आया है माता ने, हव जा उड़न खटोला में झपाबे मरबे उधर जा। सबले बड़े देवी माता हे, जनम धरे हे ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की। हे नी? हव, ले ना, हमन उठबो तब पीबो, एमन ल दे। हल्ला मत करवाना, कोन कोन हे गोठियाते? धुरिया म जाके गोठियाए, वहाँ रोड करा। हव, हल्ला मत करो दादा हो, ये दहा टेंशन हो जाथे मोला। हव, चुपे चुप में बनथे गा। हव, कहीं पर्सनल बात होही त वहाँ कर जाओ। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। हव। त महतारी, हव, कम से कम जियत ले तो ओकर सेवा कर दव, हे नी? हव। तहन तो सबे तोरे तेरे भाई पत्नी के बात ल मत मान कहिके नी कहंव गा, तोर जीवन संगनी। जीवन भर के साथी हे, ओकरो बात मानो, लेकिन जियत ले त माता पिता के सेवा कर दव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए बात सुंदर। कन्या मन फूल टोरे ल गे शिव जी में, पूजा पाठ करत रहय। अब एती मंदोदरी पूजा करत हे, तब तारा घूमे ल गे रहय। ओतकी जुवार रावण अउ बाली मन फेर पहुंच गे। देख, घटना करे, मर्डर करे। हे नी, मर्डर करना कोई मामूली बात हे, ठाड़ चीर दे रहय। ओला अउ आत रहय देखे बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देखे ल आइन त तो दोनों कन्या बन गे, दू झन डबल रोल, तारा मंदोदरी एकेच। हाँ, त ओती ले बाली आत रहय ते तारा ल देख डारिस, कथे, "बा, आज ये रावण नइ आहे, कन्या ल मैं लेगहूँ।" अब ये पूजा करत रहय ते रावण देख डारिस, कथे, "बस, आज बेंदरा नइ आहे, कन्या ल मैं लेगहूँ।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जइसे पूजा करके निकलिस हे, टाप ले हाथ ला पकड़िस अउ चढ़ा लिस गा पुष्पक यान। अउ लेगे लग गे, अला लला कहत कहत। मंदोदरी कथे, "छोड़, छोड़," कथे, "अरे घबराती क्यों है? मेरा सोन का परकोटा है, मेरा नाम लंकेश है।" रावण हे। हाँ, उसने करिस हाँसी, तब कहे लगी, "ये बड़ा दुष्ट है दई। अब मैं गर्भवती हूँ, अगर मोला जान डारही, ये गर्भवती हे कहिके, त मोला मरत ले मार दिही। कइसे करंव?" त सुने रहय कि रावण अट्टहास करे, त गर्भ के बालक खसल जाय। हो, रावण हाँस देतिस नी, त गर्भवती रहतिस ते बालक खसल जातिस। अतक। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त सुने रहय मंदोदरी, कथे, "महाराज, मैं सुने हंव।" कइसे? कि अब अट्टहास करथो त वह धरती डोलथे, चलत दसानन डोलत यवनी। त नानमुन नी रिहिस हे, बड़ विचित्र रिहिस हे। सब देवता हार गे रिहिन एकर मारे, एती ले नी सकहूं, तेती ले सकहूं कहि। त तंत्र मंत्र सब ओकरे तो ए गा, जतका हे तेहा रावण संहिता पढ़बे तो में देखे ल मिलथे अतका अतका। इंद्रजाल, ए काकर ए? रावणे के तो ए। इंद्र देवता थाह नी पइस, मेघनाथ ह थाह पागे ओकर। त इंद्रजाल, हे नी, जतका भी मंत्र तंत्र हे, ए टोटका मोटका हे सब रावण के, अउ दूसरा नी जाने ओकर अतका। त मइनसे पूजा दे वाला ल उही जाने। त आजकल वो हमर घर देवता मइनसे देथन ते, वो सब रावण के बुता ए दथे। त वो विधान ल उही जाने, लड़ई करे ल जाय नी, त मइनसे पूजवन दे, वो लड़ई करे ल जाय, ओकर संग सकबे? अइसे रिहिस हे, देवता मन ल अब्बड़ पोसे रिहिस हो। हौ, विजया देवी, जिहां बने देवता मिले, उहां चोरा के लेके जाय। त अइसे रिहिस ददा, हे नी? सिद्धि करबे तब पाबे जी, बिना सिद्धि थोरे पाबे रे भाई। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। हैं? अउ काना भैरा ल मांगे, तुंहर डोकरा कर लेते, कइसने फोकट में मिले हे का त? किली बिली करबे तब मिलथे, वहाँ घुरवा में बइठबे रे, गरहन के दिन कही। त घुरवा में, घुरवा ल बरोबर करके वहाँ गरहन के दिन बइठ, सकला ल भले बनाए रह। हाँ, गरहन होय ते दिन जोड़बे, अउ जुड़ जाही तब काना भैरा तोर संग रही, नी रही। नानमुन बात हे। वहाँ घुरवा में बइठ, हे नी, काला खाबे, एला खा, ओला खा। वो तो मीठा हो, नमक फमक ह तो 9 दिन ले हराम रथे। त गा, आखिरी दिन वो कुंदरू मुंदरू खाबे नी त अमृत बरोबर लागथे ददा। हव, साधन करेन पहिली सांप धरे के त। त 9 दिन ले बिना चाहा के, बिना साग के रहना हे, नमक वमक नी। अइसने खा, अउ मिर्चा खा, जादा होही त, जादा होही त केकरा घोंघी, त हमन तो नी खान होही। अउ काला खाबो, जेमन खाए तेमन खाए ददा कही। त मिर्चा ल अइसे भूंजन, गपा गप डारन पेज ला मुंह में, नूने नहीं हे काला। अउ 2 दिन अल्ला लागथे, तहन बने लागथे, फ्रेश, हे नी? आखिरी दिन तोर मुंह में बरत दिया ल डारही। ओ दिया बरत रहे तेले में डलब ले मढ़ा दिन मोर। कइसे तरवा जर जाही का? नी जरे। तहन उहल जहर ल खाबे, हे नी? सांप के मनी ला। बने साधन रही तब बन गे, नी ते में मढ़ाई त करिया जाही। हाँ, ओला खात हस। सांप ह एक कनी डस देथे, तेमे प्राण निकल जाथे। ओ जहर ल खाबे त नानमुन बात हे। अइसे चांटना हे, वहू दही सन में। एको कनी अंते तंते चटक गे नहीं, त गए चनचना जाथे, दांत झर जाही कारे कहे के लई। जहर हे, वो जहर चीज ल तोला पचोना हे, नानमुन बात हे। त सिद्धि हे, अउ ओकरे कर ले सब मिले हे, तब ए दे। आज ओकर गुण ल गात हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मन लगा ले हरि के चरण मा, मन लगा ले। मन लगा ले हरि के चरण मा, मन लगा ले। मन लगा ले, मन लगा ले हरि के चरण मा, मन लगा ले। मन लगा ले हरि के चरण मा, मन लगा ले। लहुट चरण मा मन लगा ले। मन लगा ले, हरि के चरण मा मन लगा ले। राम जइसे देवता नइ हे, लखन जइसे वीर गा, सीता जइसे माता नइ हे, गंगा जइसे नीर गा। राम जइसे देवता नइ हे, लखन जइसे वीर गा, सीता जइसे माता नइ हे, गंगा जइसे नीर गा। अइसन दयालु प्रभु ला हृदय में बसा ले। अइसन दयालु प्रभु ला हृदय मा बसा ले। अइसन दयालु प्रभु ला हृदय में बसा ले। मन लगा ले हरि के चरण मा, मन लगा ले। मन लगा ले हरि के चरण मा, मन लगा ले। मन लगा ले, मन लगा ले, हरि के चरण मा मन लगा ले। मन लगा ले, हरि के चरण मा मन लगा ले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, रंग बगिया लोक सांस्कृतिक मंच कामराज, इंकर ओर से भगवान के चरण कमल में, हाँ, 100 रुपये द्रव्य दान अर्पण होहे। भगवान जीवन कल्याण करे, मनोकामना पूर्ण हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। सुंदर। रावण हर के लेगत रहा तब मंदोदरी कथे, मैं गर्भवती हूँ, अगर रावण जान डारही त मोला मरत ले मार दिही, तब कइसे करंव? रावण के बात ल सुने रहा कि अट्टहास करथे त गर्भ के बालक खसल जाथे। तब कहे लगे, मैं सुने हूँ महाराज, संत महात्मा मन बताहे कि आप अट्टहास करथो त वहाँ धरती डोलथे का, तेरे शंका है क्या? हाँ, अट्टहास करंव, कथे, नहीं महाराज, गंगा के तीर में उतार दे। हाँ, उतार दे दई, अब वहाँ डोलही, हम गिर जबो इहाँ ले। जइसे गंगा के टाप में उतारिस हे, त गंगा बहत रहा हे, मंदोदरी माता छाती भर पानी में प्रवेश कर लिस। हाँ, रावण कथे, अरे, अतका डर हो गे, वाह, धरती डोलथे, कथे, बबा, हमहूँ इहाँ रबो पानी में। वो काबर गे हे, तेल वो जानही बिचारी, एकर आघू में रहूँ, अउ गर्भपात हो जही, त मोला मरत ले मार दिही। अउ पानी में रहूं त बोहा जही, प्राण तो बांच जही। ये सही में रावण अट्टहास करिस त गर्भपात होगे, कच्चा पिंड गंगा में बोहात हे। मंदोदरी कथे, माँ, तोला जगत तारनी कथे गंगा, आज ये कच्चा पिंड के रक्षा करबे कहिस, स्नान ध्यान करिस अउ निकल गे। कोन हा? माता मंदोदरी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चले लग गे माता मंदोदरी। हाँ, रावण सन में लंका, अउ कच्चा पिंड ह बहात बहात गंगा में बहात चले आत रहा। तग गंगा मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। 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 जय जगतारण ला प्रणाम, अम्बे मैया ला प्रणाम। जय जगतारण ला प्रणाम, अम्बे मैया ला प्रणाम। अम्बे मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। गंगा मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। प्रेम से बोल गंगा मैया की जय। ये बात हे, तरी में नहात रहे साधु मन गंगा में। देखव, कभी भी स्नान करत हव ना, चाहे तरिया में, बोरिंग में, हाँ, कुआं में, चाहे टंकी के पानी में नहा, गंगा तो हे का, हे गंगा मैया कहिके स्नान करना चाहिए, प्रणाम करके। अब बिना पाँव परे जझरंग ले कूदथे, ओला जोंक धरथे। ये दई, ये दई, कहात रह, मरत रह। हव। ता, अब माता मन अब्बड़ जुवार ले नहात हो, हमन हरन जल्दी न होइया, छोकरा मन कौआ सन बूड़ अउ रेंगते रेंग, अउ दाई मन एड़ी रगड़थे, सी, सी कही, वो पचरी के छबना उखड़ जे, नहानी खोली के टाइस ओदर जात हे, कइसे लगवा रहे या, कति एड़ी भर म सकबे तो ददल बाँची हो। वह दर्रा पथरा, डोड़का पोचा, रेडीमेड वाला तांत, कहीं नी मिलही त खपरी, ता वहू नी मिलही त कपड़ा लाइट के रगड़थे। ता तो लइका मन नी नहाय गा तुहन मन करा। आना रे, नहाहूं कथे नी नहान पिराथे ते। ता काकर सन नहाबे, हम पापा सन नहाएंगे। ओकर पापा नी लगड़े, चभरंग ले बोरही, चल टूरा पहिर कही, गोबर चटके रही ते नी धोवा। ददा मन नहवाथे ते, अउ माता मन अइसे करही, सी, सी कथे, छोड़ ना वो, छोड़ कही। अउ कहीं छोड़ पारे ते साबुन लगे लगे भागथे लइका मन। पहिली देखे ल मिले बोरिंग में, कुआं में, तालाब में, कइसे? अउ सिसरी बजाथो, त सिसरी में का फायदा हे वो? कहीं फायदा नहीं हे, थूक भर छटकत हे, अउ का फायदा हे? आज ले काम करते रहो, नाम जपते रहो। सुत उठ के का धरथो बहारी, अंगना द्वार बहारे लागही नहीं। अउ बहारथो त भजन करत करत बहारे करो, श्री राम जय राम, खरर खरर बहार। वो कचरा छूटे रही त वो बहारी में चटक गे। उहां ल धर डारे पोतनी, चूल्हा चुकी लिपबे त चाह बनाबे, धुन रखिहा म जमा देबे। लिपे ल लागही ना, अउ लिपथो त भजन करत करत लिपे करो। सीताराम बोल रे कबे तो खूंट ह सो जाही, अउ ददरिया गाबे त कोचोर मोचोर हो जाही। त कई झन ददरिया गायन भजन, काबर? बोजे रथे मंजन। ये दुख के बात। राम राम के जुआन मंजन बोजे। चाहा बन गे वो, वो बोजे ते काला गोठिया। चाहा बन गया, ता, अउ गोठियाही ते फोहारा फेंक दिही ददा। ता, त उठ के थूके नी जाय बखरी डहर, त कइसे लिपत हे तिकर थूक दिही अउ सरेर देथे जा। उही जूठा पोतनी म अंगना दुवार चूल्हा चुकी, वो देवता पल्ला भाग जही ददा। पच पच ले थूक के लिपबे ते में देवता रही। ता करकरा के बात हे, करकरा के। उहाँ पटेल पारा हे, मरार। अउ वो नावा बहू आगे गा पटेल पारा, त सब बारी बखरी वाला हे ओमन। हे नी, करकरा में। नावा बहू आई त ले वो बहुरिया ते रांधबे गढ़बे, हमन बारी जात हन, अउ तोर ससुर आही तेल बासी दे देबे। हव माँ किहिस, सबो झन निकल गे। हाँ, वो मंजन ल गोप डारिस गप गप ले। नावा बहू एती हे, ओतकी जुआन ओकर ससुर आगे। ले वो माताराम बासी दे किहिस, त वो तो बोजे रहय। किहिस। अब हव थोरे कही, वो तो फेंका जाही। बोजे गप गप लेते हे। किहिस त नावा नेवा नी ने तू कहाथे। त मुँह कान ल नी धो डारतिस गा बासी हेरे बर, नी हेरी। गप गप ले मुँह म बोजे रहय मंजन। त अब बासी ल हेर के आइस, जइसे ओकर ससुर ल देत रहय, ओकर ससुर पूछिस गा, का साग हे? त थोरे कबे, उसने साग हे कहीं कामराज में, साग नइ हे भई। त गा, उसने सागेच नहीं, तुँहर गाँव हावे वो, साग नइ हे। अउ कइसे बोलना पड़ गे, ओला निहरे रहय। का साग हे किहिस, आलू तो किहिस, मंजन ह लदलद ले गिर गे बासी। त ओकर ससुर कथे, चल, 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 चल। पहिली दिन इहाँ गोला गिरात हे। त ओ बहू के निकाला हो गे। मंजन के सेती, भई नशा से मुक्ति पाव। त अभी कोरोना काल में वो 250, 300 में ले मंजन ले। माता मन 300, 400 ते जतका कहि दे, ओतका मंजन ले। कई झन मांगे ला आय, ये खुराक तो दे या, मोर पेट ह फूला नइ हे रे। ढक्कन वक्कन ल चांट चुटा के हम कर हंते। वो 150 में लेते तो तोले खुराक दिही हो। कइसे? टूरा मन आजकल अइसे, एक झन टूरा अइसे करत रहय, अइसे। अइसे, अइसे करत रहय। मैं कथों, हाथ ह पिरात हे जी? नहीं, हलात हंव कथे। काबर? ओला मिलात रहय गुटका ल। अइसे, अइसे, तीन चार ठन गुटका ल मिलही, फर के चिरही अउ डारथे, तोर मुँह ल कहाँ, कहाँ देखेंव राजा रहा के। वो तो दांत में खैनी रचे हे वो, रापा म खड़ोरबे त नी निकले। अब जेकर दांत उज्जर नहीं, तेकर करेजा उज्जर रही। छोकरी नी मिलत हे। हाँ, कई जगह जाथन ते कथे, हाथ ला बिचार देन बबा, अब तोरे बिचार खराब हे, काला बिचार दे। हे नी, त नशा से मुक्ति पाव, बुरी आदत ल सुधार के रखना हे भई। हाँ, नशा से मुक्ति पाही तब तोरे जीवन सुरक्षित होही, बोलने वाला थोरे बनही। हाँ, जे सुधर गे तेकर जीवन बन गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। मन का तरंग मार लो, बस हो गया भजन। मन का तरंग मार लो, अब हो गया भजन। आदत बुरी, आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। ये बात है, तो बुरी आदत ला सुधार के रखना है। हाँ, गलत बोलना नहीं है ना, हाँ, गलत काम करना नहीं है। हाँ, भरे बराती वापस हो गे, भैंसा मुड़ा के बराती हे, दुल्हा भैंसा मुड़ा के गा, न्यूज में, पेपर में सब देखे हो, सुने हो। लड़की गे रहय बरात, अतका पी डारिस ओहा, दुल्हा हा, त ओकर संगवारी मन भांवर किंजरे के जुवान अगल बगल धर रहय। अब धरे ल का होही, वो तो पैर ह ओरमाथे गा। अइसने घिल्लइन ओला एक घांव। दुल्ही देखिस, ये भांवा ला नी किंजरत हे, त काला मोला सात जनम ले साथ दिही कहिके, एक भांवा ला देखिस, दूसरा भांवर शुरू होत रहय, उठाइस चप्पल अउ तड़ातड़ दे दिस ओला। तोर बराती ल धर अउ जा, तोर असन कतको दुल्हा की। हाँ, सब भैंसा मुड़ा के मन वापस आ गे। कइसे? अउ पेपर आउट हो गे, आज ले वो टूरा ल छोकरा, छोकरी नी मिले। त भैंसा मुड़ा जाबे त भरवा मुड़ा धार जाके पिए रथे, धरे रथे। हाँ, अउ घूमबे भांवर के दिन पीबे। दुल्ही के मार खाए हते हे। त कई झन मन दू चार ठे पिए रथे, तेला मैं बता देत हंव। हे नी? त भाई, ऐसे काम मत करव, जेमे हमन ला अपमानित होना पड़े। नशा से मुक्ति पाना है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर कन्या लेगी तो कन्या के पिंड बहात चले आत हे। साधु मन तरी म नहात रहत, एक झन साधु गला मरोई होगे गा, कांचा पिंड। साधु मन कथे, "ये का हे? ये कच्चा पिंड हे।" अरे काकरो होय, गंगा में त आथे का? एला पकोना पड़ही, तब कइसे करन? हड़िया म बंद कर दीन, अउ बंद करके यज्ञ शुरू कर दीन, मंत्र पढ़ दीन। त गा, गजाननं भूतगणादिसेवितं, कपित्थजम्बूफलचारुभक्षणं, उमासुतं शोकविनाशकारकं, नमामि विघ्नेश्वर पादपंकजं। 11.25 रुपया गौरी गणेश में समर्पयामि। ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी, भानु शशि मंगलम बुधस्य, गुरु शुक्र शनि राहु केतु, सर्वे ग्रह शांति करा भवंतु। 101 रुपया नवग्रह देवतम समर्पयामि। स्थान देवता तोरण मातृका, ऐसे तैसे करके 400-500 समर्पयामि। कई झन पावन देवता बर घुसिया जथे, एला झन बलहू गा, अब्बड़ चढ़वाथे कही। तोर ददा के लागत भगवान फोकट हे। कइसे? हव, पहिली कहाँ जी पावन वावन जादा नइ रहय, हे नी? हव, सब जनेऊधारी बने हे पुजारी ते मन काबर? गोंड़ समाज मन में सब जनेऊ पहिर रथे नी, काबर? उही पुजारी, गांव के माटी पूजा ल उही करही, बिना गोंड़ के जाए बिना माटी पूजा नइ होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब उही पूजा करही, माटी महतारी के सेवा करही हे, त बहुत ब्राह्मण के बरोबर हे। ये दे, जनेऊ पहिरे हे त। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, त साधन, साधन धाम अउ मोक्ष कर द्वारा, अउ पाई न जेहि परलोक संवारा। ये दे, ओकरे कच्चा पिंड हड़िया म रखे रहिन हे, हे नी? तब ओला रावण के दूत मन आगे, "ए, साधु मन टैक्स देव," अइसे कहिके। कथे, "हमन का टैक्स देबो ददा?" साधु महात्मा मन, "नी देव।" चकाचक गोंद दिन हाथ ला साधु मन के। अउ लहू ल झोंको रे, इही हड़िया में की। जे हड़िया म पिंड रहे, तिही हड़िया म लहू ल झोंकिन, अउ लहू ल झोंक के लेगे लग गे लंका। साधु मन सराप दे दिन, "अरे दुष्ट हो, हाँ, ये संत महात्मा के रक्त लेगत हे, टैक्स वसूल करत हे, जा मेरा सराप हे, ये रक्त से भरे हंडी जहाँ रही, रावण के विनाश करही।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे, सराप दे दिन गा। उही हड़िया ल धर के लंका पहुंचिन राक्षस मन। लंका पहुंचिन, रावण कथे, "काय रे, टैक्स हे?" "शाबाश," कथे। "शाबाश नहीं, सराप मिले हे।" कइसे? ये रक्त से भरे हंडी जहाँ रही ना, हाँ, रावण के विनाश करही केहे महाराज, त मोर विनाश करे बर लाने हो तो कहा हो, एक काम करो, एला जनक के राज में गड़ा देव कि। रावण अउ जनक के नी पटे, दोनों झन शिव जी के चेला हे। अब एक दिन शास्त्रार्थ होइस ना, त रावण हार गे शास्त्रार्थ म, त प्रतिशोध राखे, ये हंडिया ल ओकरे राज में गड़ा दे जा। हे नी, ओकरे विनाश हो जाए। भाई, सराप तोला मिले हे, दूसरा के विनाश थोरे होही। ये दे, ओला लेके कहाँ गड़ा दीन? जनक के राज में। अउ जनक के राज में गड़ाइन तब का होगे ददा? संत महात्मा के रक्त हे, अउ धार्मिक आदमी के रक्त ह धरती में नी गिरना चाहिए, दोष होथे। वो तो साधु मन के लहू ये धरती में गड़ा दीन, 12 साल के दुकाल पड़ गे। त अजी 12 बरस, 12 बरस अकाल होगे भैया, अकाल होगे भैया। पानी के बूंद नहीं, पानी के बूंद नहीं, दुकाल पड़ गे भैया, दुकाल पड़ गे भैया। सांसों की जरूरत हो जैसे, सांसों की जरूरत हो जैसे, जिंदगी के लिए प्रभु का भजन चाहिए, आत्मा के लिए। प्रभु का भजन चाहिए, आत्मा के लिए। बस एक भजन चाहिए, आत्मा के लिए। बस एक भजन चाहिए, आत्मा के लिए। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। तो ये बात हे, 12 साल दुकाल पड़ गे, अन्न के दाना नहीं होय, पानी गिरे त नहीं हे गा। हाँ, अउ दुकाल परिस त जनता ला कइसे पोसाव? हाँ, 12 साल ले थेमिस बिचारा, अब कइसे करंव? तो शिव जी के दरबार चले लगे। कोन ह? जनक जी ओकर गुरु करा। त गा, हे नी? बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरे कुछ न लगेगा मोल। ओ, बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरे कुछ न लगेगा मोल। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ न लगेगा। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरे कुछ न लगेगा मोल। शिव जी दरबार पहुंचे लग गे। हर हर महादेव। आव, आव जनक आव, कइसे आव? का बतांव प्रभु, 12 साल हो गे, दुकाल पर गे, अन्न के दाना नइ होय हे, अब जनता ल कइसे पोसांव? हाँ। शिव जी कहे लगे, काम कर, तोला नांगर फांदे लागही कि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त अदरा भुइयां म कइसे नांगर चलही गा, पानी गिरेच नहीं। अरे गड़े त मत गड़े, तोला नांगर फांदना हे। तब कइसने नांगर महाराज? करम के हे नांगर, धरम के हे बइला। करम के हे नांगर, यो धरम के हे बइला। करम के हे नांगर, धरम के हे बइला। करम के हे नांगर, यो धरम के हे बइला। भज ले भइया राम रमैया। भज ले भइया राम रमैया। कट जाही फंदा भव फंदा। जय हो। करम के हे नांगर, धरम के हे बइला। करम के हे नांगर, यो धरम के हे बइला। करम के हे नांगर, धरम के हे बइला। करम के हे नांगर, यो धरम के हे बइला। ये बात हे करम के नांगर, हाँ, अउ धरम के बइला, सादा सादा जोड़ी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। करम के नांगर, धरम के बइला धरे हे। जनक जी ल कथे, तोला अगुवा नंगरिया रहना पड़ी। अउ सब गांव के मन पाछुआ नंगरिया रही कथे, हव महाराज, ये दे। जनक जी आइस जनकपुर में, कहे लगे, भइया, सब ला नांगर फांदे लाग। शंकर जी के संदेश हे, कते भर्री में, जे भर्री में हड़िया ल गड़ाए रहा रावण के दूत मन, उही भर्री में नांगर फांदे लग गे। हाँ, चलत हे नांगर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता, वो कतको बड़ ठुआ कर रहा हे दादा, कतको बड़ कहीं रहा हे देवी देवता, वो गरवा में रेंग दिस नहीं त सब पवित्र हो जाथे। ये महत्व हे। एकरे सेती जाने बूझे सज्जन मन डरवाथे गा, ओदे कर का घाव उधार लेग रे, ओकर मठ ल खुंदा दे जा गरवा ल। अउ गरवा कहीं खुंद दिस नहीं तहन गए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, धरसा देथे उधार, गरवा ल सब्बो रेंगा उधार चल। अउ रौंदन दे, अउ रौंद दिस नहीं तहन हो गे, ओकर तर गे। गरवा खुर पर ही कोई मामूली बात हे? 33 करोड़ देवी देवता के ओकर अंग में निवास हे, अउ ओकर पैर पर गे त भवसागर ले तर जाही, मर के भटकत तहू। एकरे सेती गौ माता के महत्व हे जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तीन ठन देवता अइसे देवता हे, हाँ, जे सबो देवी देवता के पूजा होथे। पहली तुलसी महारानी अउ सालिक भगवान। सुत उठ के तुलसी महारानी सालिक भगवान के दर्शन कर डारे, त सबो देवता के होगे। दूसरा गौ माता, हे नी, गौ माता के दर्शन होगे, त सबो देवी देवता के दर्शन होगे। तीसरा शंकर जी महाराज, शिव जी के दर्शन होगे ना, त सबो देवी देवता के निवास। शंकर जी के मंदिर में सब देवता के पूजा हो जा सकथे। दूसरा देवता के मंदिर में जाबे, केवल ओकरे पूजा होही, दूसरा देवता के नहीं कर सकस। अउ इहाँ ते भूत परेत सब ल बला डार उहाँ। शंकर जी कथे ले, उ कोंटा म दे डार, जा, ओहू ल बलाबे ते, जा। ये दे, त शिव जी के मंदिर अवघट में रथे ना, शमशान में खुदे रहवइया हे वो। अउ शमशान में कोई अलवा जलवा थोरे रही भाई, सबके निवास हे। देव दनुज नर नाग खग, अउ प्रेत पितर गंधर्व, बंदौ किन्नर रजनीचर, कृपा करहु अब सर। सबो देवी देवता के निवास रथे, एकरे सेती शंकर जी के शिवालय में, मंदिर में सब देवता के निवास हो जाथे, पूजा हो जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे, त सबो तीनों देवता मन महत्व हे, तुलसी महारानी, सालिक भगवान, गौ माता अउ शिवालय शंकर जी। एकर दरबार में सब देवता के आराधना कर सकथस अउ सबो देवता के पूजा सफल हो जाए। उहाँ चल दे मतलब। ये प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जनक जी नांगर फांदत हे, जइसे नांगर जात रहे त कोड़े रहे त वो पोला परे रहे। नांगर के नास ओमे खुसर गे, हंडी में बारा म फंस गे, बइला तीर दिस, हंडिया भड़ंग ले निकल गे। पछवा नंगरिया मन अघवा अघवा दरे हंडा निकले, हव, तोर बबा निकले, कम से कम राहत दिखन तो दे। खोलिस गा त अतका प्रकाशमय हो गे, ते सबके आंखी चौंधिया गे, अतका प्रकाश। जनक जी समझ गे, बा, शिव जी बोले हे त इही कारण। अब ये प्रकाशमय हे ते कोई दिव्य हे। आंखी ल मूंद लिस जनक जी, हाथ जोड़ लिस, हाँ, कोई भी शक्ति होबे त मोला दर्शन दे दे। ए दे, तब तो सोन के सिंहासन में प्रकट हो गे हे। तग 16 सिंगार करके लाली चुनरिया ओढ़े। 16 सिंगार करके लाली हाँ, ले चाह पिया तिकर छुट्टी। से धरे हे बिचारी मन, वो काला 16 कही, 16 कही ते तिहाँ फोहरा निकल जाए। हाँ, वो धर डारे हे ते। हाँ, ले पी ले। हाँ, ले पी, हमन तो देखे बर आए हन। अब सरर सरर नहीं पी देतिस गा, तइसे धरे हे। त दूसरा के जीव कइसे लागत होही? सर सर पी ले, मरा दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 16 सिंगार करके लाली चुनरिया ओढ़े। 16 सिंगार करके लाली चुनरिया ओढ़े। 16 सिंगार करके लाली चुनरिया ओढ़ चले आबे भवानी अंगना मा मोर, चले आबे वो दाई अंगना मा मोर। चले आबे भवानी अंगना मा मोर, चले आबे वो दाई अंगना मा मोर। आवत देखेंव अंगना बटोरेंव, गंगा जल छिड़का हाँ वो, गंगा जल छिड़का हाँ। आवत देखेंव अंगना बटोरेंव, गंगा जल छिड़का हाँ वो, गंगा जल छिड़का हाँ। चंदन काठ के पीढ़ा मंगा के, जमुना पाँव पखारा हो, जमुना पाँव पखारा। चंदन काठ के पीढ़ा मंगायो, जमुना पाँव पखारा हो, जमुना पाँव पखारा। 16 सिंगार करके लाली चुनरिया ओढ़े। 16 सिंगार करके लाली चुनरिया ओढ़े। 16 सिंगार करके लाली चुनरिया ओढ़ चले आबे भवानी अंगना मा मोर, चले आबे वो दाई अंगना मा मोर। चले आबे भवानी अंगना मा मोर, चले आबे वो दाई अंगना मा मोर। प्रेम से बोल दुर्गा मैया की। दिव्य प्रकाश निकले हे, त ओकर आराधना करे लगे। देखव, कहीं कोई अनहोनी चीज दिखत हव ना, तो वो देवी देवता कन से कम से कम प्रणाम कर दे। काबर हमन मनुष्य तन अन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मानव तन अन त कम से कम हमला झुकना जरूरी हे। बांस नवे, बलगी नवे, अउ नवगे तीर कमान, मूरख व्यक्ति क्या नवे, नवगे चतुर सुजान। चाहे वो भूत होत, परेत होत, मरी होत, मसान हो, कम से कम प्रणाम तो कर दे, तोर काम तो बन जाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, हमर राते बिकाल वाला हन, अब तो बड़े गाड़ी होइस हे, पहली तो साइकिल में जान, इहाँ कीर्तन मन में साइकिल में गए, है नी? साइकिल में जाना हे, तब कई ठन चीज प्राप्ति होय रात बिकाल। भाई, हमर बर रात हे, ओकर बर तो दिन हे का? हे नी, दिन में हमन जइसे घूमथन, तइसने वहू मन घूमथे। त, हाँ, आत रहन हमन एक दिन परसोदा ले, कीर्तन ले, अउ जइसे आए हन बोर्रा बांधा करा, लाइन में रह, बिंझी रहा हे ओकर, ओकर मइके बात हे। बोर्रा बांधा के अब वो रद्दा च मोर। त आवाज भी प्रमाण हे ओकर, अइसे टंगिया कचारथे, हाँ, ले बाजही। वो टंगिया मारत हे, मतलब समझ जा। वो प्रमाणित देवता हे भाई वहाँ के। बइगा मन बताय, देखू गा, रात बिकाल के जात रथो तो ते ठांय ठांय बाजही ते पाँव पर दे करो कही। तब ठांय ले बाजिस एक दिन ही दू तीन घांव, त मैं साइकिल में रहा ते चिल्ला देंव। अउ तोला पाँव परत हन गा, उसने अउ टंगिया ल झन बरसात रहे कही। वो राव देवता ला, अउ बिंझी राव, अब बारा भाई राव हे, तो बिंझी राव हे, मारे टंगिया, आज भी उहाँ प्रमाण हे, बोर्रा बांधा उहाँ, हाँ, मारथे लाइन में नहीं, हाँ, आवाज दिही, हाँ, आवाज दिही, तो मैं पहिली बताएंव का, मैं तो जिद्दहा हूँ कही। अब पाँव परत हन तोर दादा, अच्छा करत हस, आवाज करत हस। अउ हमर जात ले अउ कहीं झन पदोय हमन ला कही। ठांय ठांय, ता उसने बूता हे। देवी देवता में बिल्कुल प्रणाम करो, चाहे कोनो गांव के होय, देवता तो हे का। देखत हा तेला पाँव पर दे, चलते चल। हमन नवे से मतलब, हाँ, तुलसीदास ला परेत ह दर्शन दे, प्रेत ह। तब ये रामचरित मानस ल लिखिस हे, पहिली भूत ह दर्शन दिस ओला। एकदम से भगवान थोरे मिल जथे गा। इही मन सब सुत रहे, ये मन प्रसन्न होगे तहाँ रद्दा मिलही तोला। अब इही मन प्रसन्न नहीं हे, कहाँ भगवान कर जाबे? पहिली त इही मन परीक्षा ली। भक्त ध्रुव डायरेक्ट भगवान मिल गे कथे। भूत परेत मन पहिली यही ने परीक्षा ले बर ओकर। रात में भागथे धुन कइसे करथे कही। कतको डरवाइन लेकिन वो डर्राइस नहीं। तब भगवान मिले हे ओला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तुलसीदास कमंडल में पानी धरे अउ बहिर जाय, अउ बहिर जाय त आधा पानी बाँच जाय, तेला एक ठन बोइर रुख में रुको देवो। 31 दिन ले रुकोइस, 31 दिन ले। रात के सुते रहे, उहाँ प्रेत राज आगे। तुलसीदास अइसे के एती ल देखना होता, समझ भी अंते ल देखता। प्रेत प्रगट होके भूत प्रेत। ते कोन अस दादा? कथे मैं प्रेत राज हों, मांग वरदान, मैं प्रसन्न हों। त मैं तोर पूजा पाठ कहींच नहीं करे हों गा। कइसे नहीं करे हस? बहिर जात त पानी बाँचे ते नहीं रुकोय हस रे किहिस। 31 दिन ले बोइर रुख में रुकोय ना, अब बोइर पेड़ मर जाही कहिके रुको दे, उही मोर निवास हे बेटा। अउ तोर मन में दया हे, ये बोइर पेड़ मत मरे कहिके रुकोय हस, भले खराब पानी हे, बहिर के बाँचे पानी तेला रुकोय, लेकिन मैं प्रसन्न हों, मांग वरदान, धन दौलत देंव, रुपया पइसा महल अटारी, अउ सबो ल छोड़ के त मैं साधु बने हों महाराज। त का देंव तेला बता, कथे एक काम कर, मोला भगवान के दर्शन करवा दे, राम जी के। वो भूत ह कथे, मिही नहीं करे हों, तोला काला करवांव? मैं भगवान के दर्शन करतेंव, तोर पानी के रुकोत ले वो बोइर पेड़ में रहे रहतेंव। कइसे? तब वरदान देबे त उही वरदान दे दादा, वो दूसरा मत दे। त दर्शन ल मैं नहीं करवा सकंव जी। हाँ, त कोन करवाही? जेकर कथा होथे ओकर सबले पहिली आथे अउ सबले पाछू जाथे। कोन हे? अरे गदा वाला गा। त गदा वाला त कई झन हे। अरे पूछी वाला जी, त पूछी वाला घलो कई झन हे। अरे डोंगरी ल उठाय हे ते जी, अइसे किहिस तब हनुमान जी, हाँ, गजब भई गई भागिस ओ भूत हा। तग भूत पिचास निकट नहीं आवे। भूत पिशाच निकट नहीं आवे। महावीर जब नाम सुनावे। महावीर जब नाम सुनावे। संकट कटे मिटे सब पीरा। संकट कटे मिटे सब पीरा। जो सुमरै हनुमत बल बीरा। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त महावीर, हाँ, उही दर्शन करवाही कि तब हनुमान जी प्राप्त करे। कोन बताइस? हनुमान जी के पता, वो भूत। कइसे? त डायरेक्ट भगवान के दर्शन थोरे होथे। इही देवी देवता मन सब सूत्र बनही, अउ सूत्र बनही तभे ते उहाँ तक पहुँच सकबे रे भाई। ये बात तो सबो ल प्रणाम कर दे। देव दनुज नर नाग खग, अउ प्रेत पितर गंधर्व, बंदौ किन्नर रजनीचर, कृपा करहु अब सर्व। ये उही दिन ले सब ल पाँव परत रथन हमन। अब ते कहीं होत दादा पाँव परत हन तोर, जा उधार झूलत रह जा। हमर काम बन जाय, काबर हमर रद्दा रोकत हस ते? ये दे, प्रणाम कर दे, निकल जा, तोर काम बने, वो अपन कहीं करे, हमला का करे बर। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। कई झन अइसे कथे, एक मंतर मारहूं, तोर खाना दाना बंद हो जाही, अउ तोर सांस ल बंद कर दिही त तोर मंतर चलही? ओला धरे के कान न काटे के पूछी नहीं गा। देव धामी का हे गा? त कई झन मन उसने कहाथे, तोला एक मंतर मार दूं ना, तोर खाना दाना बंद हो जाही, तोर सांस ल पहिली बंद कर दिही, तमाशा झन कर दे। त देवी देवता का हे भाई, जे हवा भैया प्रणाम कर दे ददा, ओकर से बैर नहीं हे हमला, हम प्रणाम करत हन, अर्जी बिनती में करबे तिही मान जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। ये बात, ये भाव बना के रखव, तो कोई भी उग्र से उग्र देवी देवता रही, तोर अनहित नहीं करे। अरे, पाँव परत हे, तेला कइसे करबो जी? अउ तें अड़ियाय रबे त तोर बबा नहीं बाँचय, हे नी? अड़े रथे ते रुख हर, रुख रही, बड़े जान रथे ते, अड़े रथे ते हर बाँचथे, जर सुद्धा उखड़, अउ बड़े जान रही बहिनी, काली खावा करे न्यूलैंड ही तो कहा, अड़े नहीं जाने ते हर। अब बाँस अइसे नाव जथे नी, हवा जेती चलही तेती नाव जही, त वो उलंठे गा। लेसत लेसत थक खा जबे, अउ निकल जथे पीकी। काबर वो नवे ल जानथे बिचारा। बाँस नवे, बलगी नवे, अउ नव गे तीर कमान। मूरख व्यक्ति क्या नवे, नव गे चतुर सुजान। त जे हवा चलथे तेमे नवना जानथे ना, वो पेड़ ह नहीं उखड़े। अउ जे हम अड़े रहेंगे, क्या कर लोगे कथे, ते जर मूल ले उखड़ जाथे। ज्यादा होई तो वाला वो दूरिया में फेंक दियो, ले। तोर जरी वरी उधार राखे रखाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो मइनसे घलोक उसने जे अड़े रथे, आओ, हमारे से कोई नहीं है कही नहीं, ते वो ज्यादा दिन नहीं जिएगा। जीना है तब आशीर्वाद लेते रहो, बड़े के प्रणाम करते रहो, माता पिता का आशीर्वाद लेत रहे, तब तो जीबे। प्रकाश ल देखिस तब तो जनक जी हाथ जोड़ लिस, 16 श्रृंगार सोन के सिंहासन में बइठे हे। माँ, अगर दिव्य आत्मा त मोला बेटी के रूप में प्राप्त हो जाए। तब तो सोन के सिंहासन गायब हो गे अउ जनक जी गोद में कन्या बन के आ गे। तग मोर दुर्गा दुलारी, मोर दुर्गा दुलारी न वो, हे पहुना बन के आवे। मोर दुर्गा दुलारी न वो, हे पहुना बन के आवे। पहुना बन के आवे, मोर बेटी बन के आवे। पहुना बन के आवे, मोर बेटी बन के आवे। पहुना बन के आवे, मोर बेटी बन के आवे। पहुना बन के आवे, मोर बेटी बन के आवे। मोर दुर्गा दुलारी, जय हो। मोर दुर्गा दुलारी न वो, पहुना बन के आवे। मोर दुर्गा दुलारी न वो, पहुना बन के आवे। मोर दुर्गा दुलारी न वो, पहुना बन के आवे। मोर दुर्गा दुलारी न वो, पहुना बन के आवे। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। ये बात हे सुंदर। कन्या बन के आ गे। हाँ, देखिन गाँव के मन तब तो पानी बरसे लग गे ददा, हे नी? 12 साल के दुकाल रहे ते बादर घेरा गे, बिजली चमकत हे, चिड़िड़िड़िड़िड़िड़। हाँ, बादर चमकत हे, पानी बरसे लग गे। ता सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलाथे फुहार। सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलाथे फुहार। गड़ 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 बदरा गरजे, चम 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 बिजली हो। गड़ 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 बदरा गरजे, चम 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 बिजली हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गांव के मन कथे, जान मान के हानि ल बचाए बर कन्या के जनम होहे जी, तो कन्या के नाम का रखबो? कथे सतानंद महाराज। हाँ, सतानंद कोन हे? अहिल्या अउ गौतम के बेटा हे। ओकरे गोद में दे दिन, एकर नाम महाराज कथे रे, एकर नाम, हाँ, कई नाम हे, लेकिन मोर विचार से एकर नाम रखत हंव, एकर नाम जी सीता होही। सीता होही। एकर नाम जी सीता होही। एकर नाम जी सीता होही। दुनिया में धर्म कमाही। दुनिया में धर्म कमाही। शिव नाम गुण गाही, गुण गाही। जय हो। एकर नाम जी सीता होही। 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 ये कन्या के नाम सीता होही, सीता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जान मान के हानि ल बचाए बर जनम ले हे, एकर सेती एकर नाम जानकी घलोक होही। धरती जनम ले हे, एकर सेती एकर नाम भुवनेश्वरी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सीता नाम पड़ गे। राज राज में निमंत्रण दे लग गे जनक जी ह। पुत्री रत्न प्राप्ति हो हे, पलना म सुता दे हे। हाँ, अउ सब आथे दर्शन करत हे उहाँ। ये झुलना झुलाए लग गे कन्या ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सोहर उत्सव मनाए लग गे जनकपुर में। हाँ, उही भाव से आज हमरो कामराज में सुंदर श्रीमान मोतीलाल ठाकुर जी और श्रीमती नंदेश्वरी बाई, हाँ, ला सुंदर पुत्री रत्न के प्राप्ति हो हे, लक्ष्मी जी का अवतार हो हे, ओकरे उपलक्ष्य में भगवत कथा का आयोजन। हाँ, तो निवेदन हे हमर ठाकुर परिवार से, आरती ओकर बाद फिर सोहर गाबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आरती बना के ले आए सब परिवार, ओकर बाद फिर सोहर मंगल गाबो। अउ चलो आरती जलात ले ताली बजा के भजन, मन आनंद हो जाए। राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। सपनों में देखा, अपनों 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 में देखा। राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। चारों तरफ चार खंभा गड़े हैं। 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 हीरा मोती पन्ना जड़े हैं। हीरा मोती पन्ना जड़े हैं। स्वर्ण सिंहासन बैठे रघुराई। स्वर्ण सिंहासन बैठे रघुराई। बामा अंग में जानकी माई। बामा अंग में जानकी माई। चंवर डोलावत भरत भाई। चंवर डोलावत भरत भाई। चौकी लगी हनुमान की, आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। प्रेम से से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, व्यास नेताम, योगेश्वरी नेताम, कृष्ण कुमार। जनम लिए सीता मैया, जनकपुर बाजे बधैया। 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 बाजे बधैया हो, बाजे बधैया। बाजे बधैया हो, बाजे बधैया। बाजे बधैया जी, बाजे बधैया। बाजे बधैया जी, बाजे बधैया। जनम लिए सीता मैया, जनकपुर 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 बाजे बधैया। पुर नर नारी जी मंगल गावे। पुर नर नारी जी। ले ना, नचा कइसे धरे च रबे, थोरे बनी। हाँ, चलो। पुर नर नारी जी मंगल गावे। पुर नर नारी जी मंगल गावे। मंगल गावे हो, मंगल गावे। मंगल गावे हो, मंगल गावे। नाचे ताता सैया, जनकपुर बाजे बधैया। जनम लिए सीता मैया, जनकपुर बाजे बधैया। डिग डिगा डिग डिगा हो, डिगा डिगा डिगा। डिगा डिग डिगा हो, डिगा डिगा डिगा। लइका ला खेलाहू जी तुमन माई पीला। लइका ला खेलाहू जी तुमन माई पीला। लइका ला तुमन रोवाहू झन हो। लइका ला तुमन रोवाहू झन हो। डिगा डिग डिगा हो, डिगा डिगा डिगा। डिगा डिग डिगा हो, डिगा डिगा डिगा। बड़े पापा, गुड्डी के बड़े पापा आहे, झुलना झुलाए बर जी, झुलना झुलाए बर। लइका खेलाए बर भैया, झुलना झुलाए बर हो, झुलना झुलाए। लइका खेलाए बर भैया, झुलना झुलाए बर हो, झुलना झुलाए बर। डिग डिगा डिग डिगा हो, डिगा डिगा डिगा। डिग डिगा डिग डिगा हो, डिगा डिगा डिगा। लइका ला खेलाहू जी तुमन माई पीला। लइका ला खेलाहू जी तुमन माई पीला। लइका ला तुमन रोवाहू झन हो। लइका ला तुमन रोवाहू झन हो। हैं? बड़े भैया, हाँ। नोनी के बड़े भैया आहे, झुलना झुलाए बर जी, झुलना झुलाए बर। नोनी के बड़े भैया आहे, झुलना झुलाए बर जी, झुलना झुलाए बर। लइका खेलाए बर भैया, झुलना झुलाए बर हो, झुलना झुलाए बर। लइका खेलाए बर भैया, झुलना झुलाए बर हो, झुलना झुलाए बर। डिग डिगा डिग डिगा हो, डिगा डिगा डिगा। डिग डिगा डिग डिगा हो, डिगा डिगा डिगा। लइका ला खेलाहू जी तुमन माई पीला। लइका ला खेलाहू जी तुमन माई पीला। लइका ला तुमन रोवाहू झन हो। लइका ला तुमन रोवाहू झन हो। राजेश। चिल्हर। राजेश। लागे हो? चाचा हे। नोनी के चाचा आहे, झुलना झुलाए बर जी, झुलना झुलाए बर। नोनी के चाचा आहे, झुलना झुलाए बर जी, झुलना झुलाए बर। लइका खेलाए बर भैया, झुलना झुलाए बर हो, झुलना झुलाए बर। लइका खेलाए बर भैया, झुलना झुलाए बर हो, झुलना झुलाए बर। डिगडिगा डिगडिगा हो, डिगा डिगा डिगा। डिगडिगा डिगडिगा हो, डिगा डिगा डिगा। लइका ला खेलाहूँ जी तुमन माई पीला। लइका ला खेलाहूँ जी तुमन माई पीला। लइका ला तुमन रोवाहू झन हो। लइका ला तुमन रोवाहू झन हो। डिगडिगा डिगडिगा हो, डिगा डिगा डिगा। डिगडिगा डिगडिगा हो, डिगा डिगा डिगा। दादी, मोला निक लागे मैया, लाली लाली चुनरी हा तो। मोला निक लागे मैया, लाली लाली चुनरी हा तो। मोला निक लागे मैया, लाली लाली बिंदिया हा तो। मोला निक लागे मैया, लाली लाली चुनरी हा तो। लाली लाली चुनरी हा तोर वो, लाली लाली बिंदिया हा तोर। लाली लाली चुनरी हा तोर वो, लाली लाली बिंदिया हा तोर। मोला निक लागे मैया, लाली लाली बिंदिया हा तोर। मोला निक लागे मैया, लाली लाली बिंदिया हा तोर। मोला निक लागे मैया, लाली लाली बिंदिया हा तोर। मोला निक लागे मैया, लाली लाली बिंदिया हा तोर। ममा दई, ममा दई, दई के ते मोर दई। ममा दई, ममा दई, दई के ते मोर दई। ममा दई, ममा दई, दई के ते मोर दई। ममा दई, ममा दई, दई के ते मोर दई। तोला खवाहूँ दूध मलाई वो। भज ले राम, सिया राम, सिया राम। भज ले राम, सिया राम, सिया राम। ममा दई, ममा दई, दई के ते मोर दई। ममा दई, ममा दई, दई के ते मोर दई। तोला खवाहूँ दूध मलाई वो। भज ले राम, सिया राम, सिया राम। भज ले राम, सिया राम, सिया राम। ममा हे। नोनी के ममा आहे, चरण पखारे बर जी, चरण पखारे बर। नोनी के ममा आहे, चरण पखारे बर जी। लइका खेलाए बर भैया, झुलना झुलाए बर हो, पलना डोलाए बर। लइका खेलाए बर भैया, झुलना झुलाए बर हो, पलना डोलाए बर। डिगडिगा डिगडिगा हो, डिगा डिगा डिगा। डिगडिगा डिगडिगा हो, डिगा डिगा डिगा। लइका ला खेलाहूँ जी, तुमन माई पीला। लइका ला खेलाहूँ जी, तुमन माई पीला। लइका ला तुमन रोवाहू झन हो। लइका ला तुमन रोवाहू झन हो। हाँ। हाँ, बुआ हे। नोनी के बुआ आहे, काजर आंजे बर जी, पाउडर लगाए बर। नोनी के बुआ आहे, काजर आंजे बर जी, पाउडर लगाए बर। पाउडर लगाए बर भैया, झुलना झुलाए बर हो, पैसा धराए बर। पाउडर लगाए बर भैया, के ओर से 20 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बुआ जी, हाँ। मोर गुड़िया बर काजर लेना हे जी, ओठ के लाली जी, पाउडर लेना हे जी, मोर गुड़िया बर। मोर गुड़िया बर काजर लेना हे जी, ओठ के लाली जी, पाउडर लेना हे जी, मोर गुड़िया बर। अउ दई, दादी माँ। नोनी के दादी माँ आहे, झुलना झुलाए बर जी, पलना डोलाए बर। नोनी के दादी माँ आहे, झुलना झुलाए बर जी, पलना डोलाए बर। लइका खेलाए बर भैया, झुलना झुलाए बर हो, पलना डोलाए बर। लइका खेलाए बर भैया, झुलना झुलाए बर हो, पलना डोलाए बर। डिग डिगा डिग डिगा हो, डिगा डिगा डिगा। डिग डिगा डिग डिगा हो, डिगा डिगा डिगा। लइका ला खेलाहू जी तुमन माई पीला। लइका ला खेलाहू जी तुमन माई पीला। लइका ला तुमन रोवाहू झन हो। लइका ला तुमन रोवाहू झन हो। मौसी, हाँ। इहा तो मौसी वाला में जल्दी पावर आथे। है नी, इला देखत रह। नोनी के मौसी आहे, झुलना झुलाए बर जी, पलना डोलाए बर। नोनी के मौसी आहे, झुलना झुलाए बर जी, पलना डोलाए बर। नोनी के मौसी आहे, झुलना झुलाए बर जी, पलना डोलाए बर। नोनी के मौसी आहे, झुलना झुलाए बर जी, पलना डोलाए बर। डिग डिगा डिग डिगा हो, डिगा डिगा डिगा। डिगा डिग डिगा हो, डिगा डिग डिगा। लइका ला खेलाहू जी तुमन माई पीला। लइका ला खेलाहू जी तुमन माई पीला। लइका ला तुमन रोवाहू झन हो। लइका ला तुमन रोवाहू झन हो। मामी? ना। भाभी? हाँ। नोनी के भौजी आहे, झुलना झुलाए बर जी, पलना डोलाए बर। नोनी के भौजी आहे, झुलना झुलाए बर जी, पलना डोलाए बर। लइका खेलाए बर भैया, झुलना झुलाए बर हो, पलना डोलाए बर। लइका खेलाए बर भैया, झुलना झुलाए बर हो, पलना डोलाए बर। हाँसत हे मुच ले, दिखत हे चुक ले। मोर फलाना लाजवाब हे। दिखत हे चुक ले, हाँसत हे मुच ले। दिखत हे चुक ले, हाँसत हे मुच ले। अब लइका देखही त हाँसथे। चुक ले दिखत हे बहिनी कथे नी। ता दिखत हे चुक ले, हाँसत हे मुच ले। दिखत हे चुक ले, हाँसत हे मुच ले। फलानिन हा लाजवाब हे। ये मोर गुड़िया हा लाजवाब हे। अउ ले कनिहा म मटक दे। नोनी के भैया आहे, झुलना झुलाए बर जी, अलना डोलाए बर। नोनी के भैया आहे, झुलना झुलाए बर जी, अलना डोलाए बर। लइका खेलाए बर भैया, झुलना झुलाए बर हो, पइसा धराए बर। लइका खेलाए बर भैया, झुलना झुलाए बर हो, अलना डोलाए बर। हाँ, ले मम्मी पापा मन आव। नोनी के मम्मी पापा आहे, झुलना झुलाए बर जी, अलना डोलाए बर। नोनी के मम्मी पापा आहे, झुलना झुलाए बर जी, अलना डोलाए बर। लइका खेलाए बर भैया, झुलना झुलाए बर हो, अलना डोलाए बर। लइका खेलाए बर भैया, झुलना झुलाए बर हो, अलना डोलाए बर। डिग डिगा डिग डिगा हो, डिगा डिगा डिगा। डिगा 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 हो, डिगा डिगा डिगा। लइका ला खेलाहू जी, तुमन माई पीला। लइका ला खेलाहू जी, तुमन माई पीला। लइका ला तुमन रोवाहू झन हो। लइका ला तुमन रोवाहू झन हो। मेरे घर आना सवरिया, हरि बोल। तोहे जाने ना दूंगी। मेरे घर आना सवरिया, तोहे जाने ना दूंगी। मेरे घर आना सवरिया, तोहे जाने ना दूंगी। मेरे घर आना सवरिया, तोहे जाने ना दूंगी। जाने ना दूंगी, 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 तोहे जाने ना दूंगी। माखन मिश्री खिलाऊंगी, अरे वाह! तोहे जाने ना दूंगी। माखन मिश्री खिलाऊंगी, तोहे जाने ना दूंगी। प्रसाद ले लो दाई, प्रसाद ले लो तब जाहू। जात ते मन ल बांटो प्रसाद। हाँ, बिना प्रसाद ले मत जाओ दाई हो। मेरे घर आना सवरिया, तोहे जाने ना दूंगी। मेरे घर आना सवरिया, तोहे जाने ना दूंगी। मेरे घर आओगे तो माखन खिलाऊंगी। मेरे घर आओगे तो माखन खिलाऊंगी। माखन खिलाऊंगी, मिश्री खिलाऊंगी। माखन खिलाऊंगी, मिश्री खिलाऊंगी। पीने को दूंगी मैं दुधिया, तोहे जाने ना दूंगी। पीने को दूंगी मैं दुधिया, तोहे जाने ना दूंगी। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय हो। तो सुंदर पावन धाम ग्राम कामराज में सुंदर ठाकुर परिवार में कन्या रत्न प्राप्ति होहे। भगवान कन्या के जीवन में भगवान साक्षी रहे, अन्न धन लक्ष्मी के भरपूर भंडार हो, यही भगवान से कामना। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की। तो चलो दो नाम संकीर्तन, फिर बानी विराम। राम का नाम लेकर जो मर जाएंगे, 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 वो अमर नाम दुनिया में कर जाएंगे, वो अमर नाम दुनिया में कर जाएंगे। ये न पूछो कि मर कर किधर जाएंगे, ये न पूछो कि मर कर किधर जाएंगे, वो जिधर भेज देंगे उधर जाएंगे, वो जिधर जाएंगे हम उधर जाएंगे। राम का नाम लेकर। कहीं प्रेम की। टूट जाए न माला कहीं प्रेम की। कीमती ये रतन सब बिखर जाएंगे। कीमती ये रतन सब बिखर जाएंगे। राम का नाम लेकर जो मर जाएंगे। राम का नाम लेकर जो मर जाएंगे। ये न मानो न मानो खुशी आपकी। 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 हम मुसाफिर हैं, कल अपने घर जाएंगे। हम मुसाफिर हैं, कल अपने घर जाएंगे। राम का नाम लेकर मर जाएंगे। राम का नाम लेकर जो मर जाएंगे। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय हो। ग्राम देवी देवताओं की जय हो। आयोजनकर्ताओं की जय। रसिता नागेश परिवार की ओर से।